डोकरी, मैं ला कथंव, मैं कोनो में बइठे जात हंव, चार झन संगी जोड़िया में घूमे बर, अउ तैं खाव ले मत करे कर, बेटा बहू होगे, नतनी होगे, ए देह नाती लइका मितान। अउ डोकरी दाई लेके जति आए जइसे। हाँ, ए टूरा मन देखे, एही साले मन बुक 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 करथे। जहाँ मैं डोकरा एती तेती गिस, त खटका पे खट ले डोकरी बला ले। अब का का गोठियाथे साले, वो आँखी मारथे। मैं देखत हंव, देख ले। ए साढ़ू आगे में आए बइठे हे। बड़ा गुने लोग हे, एकरो का मन हे दादा। साड़ी देख के लिट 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 करत रथे, लट्ठा म तो काम हो गे। जाओ रे भाई, घर म हाव, खाव लेकर। ए डोकरी ह, मैं गेंव, त मीठ मीठ बोली बोलबे नइ करे। ए डोकरी ल का हो गे? घर म नइ हस का वो? कोन चिल्लाथे घर म नइ हे, घर म नइ हे कहिके? नइ हे, अब आ घर डोकरा कहाँ गे हवय? कोन हे? नइ हे। एक तो मुंह ला फाड़ दे यार, तेरे साथ। डोकरी ल देखथे त मुंह ला फाड़थे, धुन डोकरा ल देख के। घर म नइ हस का वो, ए राम भाई? मोला लगथे, हमार घर के लाली गाय ह लागथे, तो राउत भिनसरहा ले आए हे दूहे बर। नइ हे, डोकरा कहाँ चल दे हवय? हाँ, नइ लागत हे बछरू ह। अब कनी भूखा गे रे, एहू साले बछरू चिल्लाए लगही। ए, तभे च बछरू भी गेरवा ल झटके लेथे। हाँ, निकल ना हो, लाली गाय ला दुइहा। ये दाई, ये दाई, का हो, राउत? धर, धर, निकल। यहाँ। अरे मत आओ। हाँ, कते मोला सुरता आ गे। हमार घर डोकरा के दाढ़ी में चबाढ़े हवय, तो नाऊ ह भिनसरहा ले आ गे हवय दाई। हाँ। नहीं हे, कवर्धा डहर गे हवय डोकरा। हाँ, मैं ह नाऊ हे, उतरा चले आज बारी में बइठे बनवा, कहिके का। मुँहे मुँह देखे मेछा जाम गे। नहीं हे वो, मंजवार के मोर चूरा भोतरवा, उहे मंजवार भेज दे। अरे मत आवो, ए डोकरी। डोकरा, अरे। ये देख कपाट लगा। मांज गए रे। लौटी धरे त ठेक ले, नहीं धरे पोक ले। जा की करबे? सब तो मेरा हो गया, तो मेरा नहीं होय। वैसने बेटा, वैसने बहू, वैसने नाती। हाँ, जा की करबे? मोला नहीं लगे सब किलो के। मनो है आदमी। बाहर खा, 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 खा। खा, करत है। भारी कोना में ले आए तो भारी हो। तो ऐसे ठीक नहीं लगे। माता। हमर तीर मा। ऐसे करी मुच ले हाथ देते बात, कुछ मुंह सुन ले। बने पिज्जा पूरा बनाए से हंस ले रहिते। तैयार रे मोर जान। दिमाग खराब मत कर बे डोकरा। तैयार रे मोरी लुई। काय बता? हाँ, इसलिए प्रेम से हंस के गोठियाय कर भाई। अब रहिबे नहीं तो घर म त मैं काकर संग गोठिया, धारन पटिया संग गोठिया। दे दे, मोर बड़े साढ़ू मुंह ला फाड़ दे। ए छोटे साढ़ू हे, देख ले तोर भांटो आय बइठे बइठे। तोर साढ़ू हे त जोहारे हे। पुनः हाँ? जोहारे बर त साढ़ू कइसे जोहारू? मैं ओखर ले बड़े, छोटे हंव। हाँ, जानत हँव कि ना? हाँ, त पाँव पर ला मोर ले छोटे, पाँव पर रहा। छोटे पाँव पर ले खाओ। नहीं डोकरा, हाँ? अइसने की करते रहिबे। घर म रहिते त सुख दुख ला गोठियाते रहते, ऐसे चीज बैठ, बैठ, यही बात ला हम कहीं पर। कौन सोचते हो? बैठ तोर ना। मोर सोच एक हे डोकरा। आय? तोर मोर सोच एक हे। जेन कहिथन ना वही होथे। वही बात हे वो। खा खा करे नहीं बना। त कइसे करबे? बहुत ज्यादा मत कहे कर। एक गला कहे कुछ तो कथे मोर मन के नहीं। ओला कहिबे त मोर मन के नहीं हे, पहिली नहीं हे, इसी के तहत रस्ता लाइन ला देख लेबे, तभे कुछ गोठियाबे। अइसने बात हे डोकरा। तब बुढ़ा गे, महूँ बुढ़ा गे। हाँ। दू झन बेटा हे, दू झन बहू। हाँ। बड़े बहू जउन हे, हाँ। बड़ा समझदार हे डोकरी। हाँ, डोकरा। पढ़े लिखे रहिसे, गरीबी परिस्थिति ल झेले हे। हाँ, हाँ। अब बड़े बहू जउन हे तेन मास्टरनी के नौकरी पा गे। का? अउ छोटे बहू तेने बपरी ह जनम के मुरही। हाँ, हाँ। दाई ददा के मया दुलार ल नइ जाने। हाँ, डोकरा। ओकर बाप महतारी समझथे हमला। हाँ, हाँ। अब हमरे मया में जब ले आए तब ले बंधाए। सुत उठ के बढ़िया व्यवहार करथे, पाँव परथे, सास ससुर के सेवा करथे। हाँ, डोकरा। बड़े बहू घला बढ़िया मस्त हमला खवा पिया के स्कूल जाथे पढ़े ला। अब पर तहूँ डोकरी हो गे, महूँ डोकरा हो गे। त कइसे सदा दिन जवान रहत नहीं हो? हाँ? फेर कइसे लइका नहीं होवय? अउ दिन के दिन त डोकरी डोकरा हो गे तो? नहीं डोकरा। अउ मोर डोकरी भाभी के लइका होई, नहीं देखे मोर लइका मन ला, कतका बड़ हो गे हवय तेला। अरे वो बात नहीं अड़ही। का? दू झन बेटा बहू हे। हाँ। त छोटे बहू बेटा बहू मन के एक झन नतनीन हो गे। हाँ, हाँ। ओकर सुख ला देखे, हंसी खुशी से बढ़िया धूमधाम से छट्ठी मनाए। हाँ। अब हमर आखिरी समय आ गे हे। ए बड़े के लइका बच्चा नहीं होवत हे। हाँ। त एकरो लइका हम बुढ़ा गे, मरी जाबो, तबो लइका बच्चा के सुख ल नहीं देखे, कइसे लइका नहीं होवत हे, कहिके यही से बात हे। सही तो आय डोकरा, ओखर ले आय छोटे छोटे तीन झन, चार झन हो गे। हाँ। त ई भगवान ह डोकरा, तोरे असन सियान मिल गे ते दिन म खीर कहिके। चलाओ, तेज प्रेम ल गोठियाए बर आय। हमर घर ह कतका सुंदर से चलत हे, ओखरे चलवा चलती कर दे हन। हाँ, डोकरा। है ना, 5 एकड़ जमीन ले डरे। हाँ। बनी करत करत खंती कोड़ई धोवा कुंदरा मा, धोवा झिले म तोर चुंदी उखड़ गे। हाँ, चुंदी चिक्कन उखड़ गे, डोकरा। मोर जांगर धर लिस। हाँ। त यही आज हमर गरीबी भाग गे। हाँ। बड़े बेटा घला व्यवहार बढ़िया हे, छोटे के व्यवहार घला बढ़िया हे। दाई बाबू कहिके आथे कोनो मेर कमा के खेत खार ले, पूछत रहिथे खाए हे कि नहीं खाए हे। हाँ। बड़ई गोठियाथे। हाँ। हमरो घर के कारोबार में सब गांव भर के गोठियाथे। पर ये तो बता, का डोकरा? तोर बिहाव होय नहीं? फेर मत सुनो, अच्छा नहीं लगा भाई। रंग रंग के गोठियाथस त। यही साढ़ू तो कहिस हे। का कहिस हे वो? ले जा कहिके। त ले आए। काला ले जा कहिस हे? बुलाओ। हाँ, सही डोकरा। अब बड़े साढ़ू बर नहीं हो। का जाने हे? मैं बिहाव ल नहीं जाना, साढ़ू भांटो, ए, साढ़ू, साढ़ू। अगर तो नान नान म हो, ई बिहाव। हाँ। तैं नहीं जानत भाई, त ले आके ही। हाँ, त त लाए त बिहाव ल नहीं जानत, तेखरे हाँ, हाँ, डोकरा। अब नान नान म कहाँ जाना? तेखरे सेती मैं कथंव, मोर बर मया हे तो। अति में डोकरा, उत्तर कर मया हे तो। तोरो बर मोर मया हे। मोर बर? हाँ। यही मया के सपना म, ए हमर तीनों जिंदगी के रात कितना सुंदर बढ़िया चलत हे। हाँ, डोकरा। तेखरे सेती मैं कथंव का। काम, काम। जिंदगी के राती मा मया के साथी, माटी के दिया मा सपना के बाती, बिन डगर हमर दिल के तोर बिन जिंदगी यार से जान, तोर बिन जिंदगी यार से जान। कइसे? मैं नइ जानंव बाबा, तैं मोर मोबाइल ला फोड़ दे, मोर कैमरा ला, तैं मोला देबे पैसा ह। काय बेंदरा टूट गे? देख ना, एकदम मोर ब्लूटूथ टूट गे मोबाइल के। ए मोबाइल के का ब्लूटूथ? ब्लूटूथ का कैमरा हे, ये दे, देख, ये देख, ये देख, ये देख। मैं नइ जानंव, तैं मोला पैसा देबे ते मैं जानथंव, नहीं मैं बड़े पापा ल बता देहूं। एही ले बेंदरा कथे। कैमरा हे का, कैमरा हे? एमे का होथे? एमा का होथे नहीं, त वीडियो करत रहे तुंहर मन के। कइसे? का का करत रहे? मुंह बंद कर। हाँ। कुछ न हो, कुछ बात न हो। कइसे कुछ बात न हो? हाँ? कतका बेर स्कूल ले आए हे तो? अब मैं कतका बेर के आ गए, खिड़की में झांकत रहे। अउ का का गोठियावत रहे, फुसुर फुसुर। डोकरी दाई सब ले बता दे, का गोठियावत रहे? कुछ न हो, वो ऐसे मुंह ला नहीं सुनिस ना, त ओला आने डोकरी बतात रहे। मैं सब ले जानत हंव बाबा, तैं भले मोर बेटा हे, तैं निकल ले। मैं बड़े पापा ल बता, मैं ले जानत हंव। का चीज ला बताबे? कइसे, का करत रहे? हाँ, का चीज ला? हाँ? का चीज ला? अउ ही दादी साहब। त का करत रहे? कइसे? अइसे। अच्छा, कइसे, कइसे कर? कुछ बताबे? चाबी चाबा होत रही ना? हाँ? हाँ, हाँ। चाबी कइसे चाबा? मुंह ला कति दतावत रही? अउ दाया कइसे? काय माने कइसे? स्कूल जात हे तो ओती घुमात हे। एती बर समिति वाले खाना बनावत हे, तेन टूरा ल चूमत हे। एकरे असन बता, हाँ। काला बताबे? अब कइसे ठेला डहर दरबार कोई टूरा कहथे, अरे, एला धर ले टूरी, धर ना टूरी कहथे, आहा लंबा काय धर, हरदी रंग के। काय ह लंबा बाबा, का चीज देखे हे? लंबा वो हरदी रंग के, अतका मोटा असन रहिस। ओ हवा। हाँ। ओ ह नड्डा काय बाबा? काय नड्डा? हाँ। तभे खड़ा रथ जाय तीन गड्ढा रे, हव बता हम। खाय बर रथ भुक भुक भुक। चलो पैसा दे, हाँ। छन छन गोठियाबे आय। पहली बार हमला दे लेबे त हमके बताने का बताबो। ला नहीं देहूँ बेटी। ले दे। त ये बता खाबे, तोर बर त रखे खाई। आई धरे हवा। हाँ, हाँ। अरे मत आई वो रखे, घर में रखे। अतरान, अतरान खाहूँ, देबे बताहूँ। हाँ, मैं खाहूँ गा, ईमान खाहूँ। खाबे? हाँ, खाहूँ। दे हाँ। देना का? खाबे? हाँ, खाहूँ, खाहूँ तो। काय? काय बताबे तो? बाबा जी का ठुल्लू। देख भाई, कइसे कइसे नाम लेथे। हाँ, खाई चीज हे। का लइका ल मजाक करत हस? ये रोते खाए बर, खाई, खाए बर मरथे, पैसा। तो लइका जाते खाही नहीं। हाँ, ज्यादा चढ़ाए, अब फिर बड़े अम्मा। एला रोज पैसा देही, रोज मिठाई खाही, अउ स्कूल जाही, अउ का पढ़थे के नहीं पढ़े, तेला नहीं जाना। तब बाबा जी का ठुल्लू की धधना तुलसी की चुकी। तै बता तो। नोनी, वो खाए के चीज हे, तुंहरे असन लइका मन खाथे, ठेला मन मारथे ना, ले लेके खाथे। ना, ना, लइका मन खाथे, खाथे, खाथे। ना, हाँ। खाथे, बड़का खाथे, डोकरी का तो खाए। डोकरा मन बलाथे, तने ना डोकरा। हाँ, कइसे डोकरी खाथे? हाँ। ओला बड़े बड़े मन नहीं खाए ना, नहीं तो पूरा खाथे। हाँ, नड्डा खाबे, नड्डा झन खाबे। काबर बाबा, का होथे ओकर से? ये तो फूल जाय। नड्डा? गर्मी करथे वो तेल हे। हाँ। नहीं बाबा। हाँ? बोला। ए डोकरी हे। हाँ, हाँ। बहरी हे। आन हने सुनावय त कान में से दता के फुसुर फुसुर गोठियावत हे का त। ओला बने ऊंचा कहिथन न त सुनथे। ए डोकरी, काय? आ तो। काय? ए टूरी कतका बेर स्कूल ले आ गे हे, तोला कहे हे। हाँ, मैं मानी बात नहीं। अरे, तोला कहे, खिड़की लगा देते तो उबेरा करे। वो दे, वो दे। मैं सब ला जानत हूँ, बाबा, हाँ। वही पाय के हो, हाँ। गोठियावत हन बैठ के प्रेम के भाषा में। दोनों झन डोकरी डोकरा करते हैं, कहे, आने समझ गई। ले बेटी, हम वही गोठियावत हन डोकरी। हाँ डोकरा। मेरा ले, मेरा हो। वो देखी। मोला अति भूख लगत हे, हाँ बेटी, नहीं चुरे बेटी। सुबह स्कूल रहिस हे। हाँ। बड़े मम्मी आता स्कूल चल दिसे पढ़ाए बर। हाँ। अउ इसी तरी मैं स्कूल जात रही बताई, तो मोला रोज के बड़े अम्मा पैसा देवय, हाँ बेटी। खाली खाली के। हाँ। आज सुबह स्कूल गिस ना, बहुत चल रही, बहुत सुबह स्कूल। त ढंग से बोलबो नहीं करिस हे बाबा। देख बेटी, तैं रोज गोहराथस हमला, अउ सबले ज्यादा मया हमर तोर बर हे। का, कइसे डोकरी? हाँ डोकरा। कथे सियान मन, हाँ। मूर ले ज्यादा ब्याज बर मया। हाँ, हाँ। यही हमर असली ब्याज धन डोकरी डोकरा हो गे। एखरे में मया म दुख सुख ल गोठियावत, हंसत बोलत दिन समय ल पहावत हन। हाँ, हाँ। अउ रोज के बड़े बहू जो हे, ओकर भाग म किस्मत म लेके बचन का करबे? हाँ, डोकरा। अउ वो खाना बना के हमला खवा के अम्मा बाबूजी के हंस के बोल के गोठिया के बढ़िया प्रेम के साथ स्कूल जाए। लेकिन आज खाना नहीं बना हे। नहीं बना हे, डोकरा। बोले नहीं हे, चिल्लाथन पता नहीं कइसे या ममता जो नहीं, तेन यहू भूख मरी हे भूख। हाँ, डोकरा। एकरो नहीं खाए, स्कूल आए, हमू नहीं खाया। हाँ। अउ दुख ल गोहरावत हन, त झन गोठियाबे। कुछ बात थोड़े का झगड़ा नहीं, उगड़ा थोड़े करे। काबर के डोकरा, ना झगड़ा, ना लड़ाई, ना कुछ नहीं। अरे अमल, तैं कुछ गाली उली थोड़े दे बेटी। बाबा, मैं अपन बड़े अम्मा ला काबर कहूँगा? तहूँ नहीं कहे, महूँ नहीं कहे। का चीज बर मुँह फुलार के बोले नहीं? ते चुप रहिहा, बड़े बेटा आही ना, ओहू के भीने के आई नहीं, अउ कहीं झन गोठिया। अउ पाँव पर बाबूजी। खुशी रह बेटा, आनंद पाँव पर रह। खुशी रह बेटा। कैसे मुकेश? बड़े पापा। आनंद बेटा। कैसे मुकेश? कैसे बाबूजी? आज बेरा कुबेरा आवत हस बेटा, हमन गुनत हन, हमर मन सिसियाए असन हे। का बताई, मन के बात ला बेटा ल नहीं बताबो, बहू ल नहीं बताबो, त काला बताबो? दाई ददा तो हमर तो बहुत दूर चले गए, हम मन जाए टाइम हो गई बेटा। बाबूजी। हाँ बेटा। मोर बारे में तो चिंता करथा। चिंता कैसे नहीं करो बेटा, अतका बेर होगा सुबह खवैया लइका, अउ तैं कियत रहिथस। बाप महतारी मन चिंता म हम डूबे रहिथन, हमर लइका कैसे नहीं आथे, कैसे नहीं आथे कहिके। ठीक बात हे माँ, बच्चा यदि अपन जीवन एक नौजवान होथे, हाँ। बच्चा अपन बच्चा होथे। हाँ। माँ अउ बेटा के कतका दुलार दे, माँ बेटा के प्रति पलक फेंक के जाने, हाँ। माँ के दुलार का होथे, बाप के दुलार का होथे। आज बचपन से तुम मोला दुलार में रखे हो माँ। हाँ बेटा। अब दुलार में रखे के बाद आज मैं टाइम से मैं नहीं होते, मैं बच्चा रहा हूँ, तो बिना खोजे अउ बिना मोला खाना खिलाए खाना नहीं खाता हूँ, बिना मेहमान हो। लेकिन अब वो चिंता मत करे करो माँ। काबर नहीं करो बेटा, अब तुम्हारे चिंता? चिंता खुद मोला रहती। कैसे गा? अब मैं तुम्हारा बच्चा नहीं रहे माँ। काबर? अब तुम खुद मोर बच्चा बन गया। एक दिन तुम मोला पाले, अब मोर फर्ज होथे माँ, कम से कम पालन पोषण करके मैं तोला पाला। हाँ बेटा। हाँ, ठीक है। मोर चिंता मत करे कर बाबूजी। ठीक है बेटा, चिंता तो लगे रहथे, पर आज हमला चिंता हो गे। का बात? बेरा कुबेरा हो गे, अभी खाना नहीं खाए, पानी तक नहीं पिए बेटा। बाबूजी। अब मास्टरी नहीं थे ना, ना बोले हे, ना बताए, मुँह फुलाए बेटी, का करे बे? हाँ माँ। हाँ बेटा। खाना नहीं खाया माँ? हाँ, हम नहीं खाएंगा। ममता, तैं खाना खा बेटा? नहीं खाए बड़े पापा, भूख लगत हे। हे भगवान। तो अम्मा, ये बता। का बेटा? आज मास्टरी खाना पकाए स्कूल नहीं गई? हाँ, हाँ। कोई बात नहीं, एक बात है माँ। का बात? मैं तोला पैसा दे देता हूँ। हाँ। अब तुम दुकान कुछ खरीद ले हो। अब स्नान कर जाओ। जब तक कि मधु स्कूल ले आही बाबूजी। हाँ। अब आई तब तक खाना पकाहूँ। अब तुम क्यों जी जाओ, स्नान करके आओ, अब तुम पैसा रख लेवा, अब पैसा कुछ लेके बस खा लेवा। ले। वो पैसा ला मोला देबे बड़े पापा, डोकरा ला मत देबे। हाँ बेटी, मैं तोला देहूँ। ओला झन देबे बेटा। काबर बाबू? वो गंवा डारही। नहीं बाबू, दे। सियान आदमी भर के उधर मन के ध्यान नहीं रहना, तो पैसा एक एक रख लेते। अब लइका मन के पैसा देने तेला एकदम चुप घर से कभी नहीं गया बाबू। ये बाबू, जे में सामान लेबे ना, ओमे मांग लेबे, कम से कम अभी ममता के आत्मा शांत हे। ले दादा। एक दिन दे दे रही बड़े पापा पैसा। हाँ। तेखर मैं ना दुकान में बैठ के रसगुल्ला लेके भर रख के खाहूँ बैठ के, अइसे कहिके मैं बैठे रहूँ। ओतके बेले बबा ह आ गे। अच्छा। देखा ममता, का धरे हस अइसे कहिके, त मैं कथों रसगुल्ला हे बबा, ये दे अइसे कहिके दिखाएंव ना। त देख, गप ले तैं मुंह ला सबे भर ली। ऐसे बाबू। का करे बेटा, अते गोल गोल देखे, अउ लुद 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 होय, अब मैं तो जाना नहीं उसल। देखा बेटी, ये अइसे कहिके देखते रहा, ये मुंह म चल दी, बड़े मुंह तो आ गई, तब भीतरी आ गए। नहीं यार, देख, बात अइसे खाए के चीज हे, तीसरे मन का चार चीज खीर सवय। दू ठीक खाए के, दू ठीक नूनता दे दे, अब ते पाए रसगुल्ला सब खा दे, गुलाब जामुन। हाँ, तो बने लगी तो का करबे, का पलहन मार दे। लेकिन लइका के इच्छा पूरा नहीं करे ना, बांट के खाथे बाबूजी, कोई भी चीज होय, अब परिवार में बना के एक रोटी और बाबूजी टुकड़ा टुकड़ा करके परिवार में खाने का आएगा। ले दादा, लालच तो है, कइसे करबे, चला। चल, नल मा चल। हाँ। ले चल हाँ। नल मा नहीं जाबा तो। बाबूजी। बड़े पापा, मैं नल मा डोकरा संग नहीं जाऊँ। काबर? मन के स्नानत रथे, अब हमला टेड़वात रही, तुम थक जथन हो। कैसे बाबू? हाँ, करे बेटा, सियान आदमी नल के डंडी मस के नहीं सकूँ। सियान आदमी ले ना होता, टेंड़ अइसे कथा तो बस नल में खड़े, डंडी धरे, तो कहाँ ले पानी निकाली, मसा के ही तो निकाली। बाबूजी, बाहर अइसे नहीं। वो लइका जाथे, अब का है, पानी टेंड़थे कि 10-5 बाल्टा में स्नान करबे कि लइका थकी नहीं जा, तो थकी तो डर के घरे खड़े तो नहीं कर लिए। ले दादा, वो खड़े। एक दिन तुम एक काम करा, जावा, आज तालाब स्नान करके आ जाओ। तालाब जावा, नहीं। ठीक है माँ। हाँ, ले चल बेटी, आ बेटी। देख तो कतका मया दुलार मा। ये झूले हो हीरा। डोकरी। ए ममता। आ। अउ बने पैसा धरे हस? हाँ, धर ले रहा। दुकान पर ही ना, पर मैं एको किलो निरमा लेबो। तोर बबा के मुंह ला मिसबो, कतका महकत हे भकरी भकरी। हाँ, ठाकुर के बोकरा। महकत हे जुआ, भैंसा या। कहाँ रहे रे अकल मुंडी? हे ममता, आ बेटी, देखा तो जा पाला हूँ। चल ले, आ। ये। ए डोकरा। लइका के मार डारही, नहीं बचावे का हो? बाबूजी, ए दादा। तो मैं काम में देखा था, समझ रहे थे, सियान आदमी हो गए, नहीं बता। ए बाबूजी, ए दादा। ये बताते हैं, ममता जब छोटे रहिसे, नाने के लइका रहिसे, तेला दुलार के हमर लेके लगो हे भाई घूमत रहे हमर। आज तोरे बराबर के हो गए, नौजवान हो गए। अब ओला मैं कोई के घूमिया तो थे बाबूजी, तो वो अच्छा बात है का? कोनो भी गाँव गिर जाबे, माड़ी कोनी फूट गए, हैं? का करे बेटा, मैं पोहे पाए नहीं पोहे, पूरी मोही पटक दिला का है? महू बने लगा दे तो मुंह वाली लग पर। बता, बाबूजी, सुन, अब का है, अब प्रेम से मुंह में दुलार देकर अब वही कोशिश मत करिए। हाँ, ठीक है? हाँ, ले जाओ स्नान। ले चल, चल, चल। कवर्धा म नाश्ता करिहा, एकर से तक मैं अपन घर म जाहाँ अउ परिवार साथ बैठ के खाहाँ, तेन मजा कहाँ होटल म नहीं मिलेगा, अपन मैं घर जाहाँ। ए ममता, मोला इसे देखथे, मधु स्कूल ले आ गए। मधु? हवा जी। हाँ, हाँ। आनंद मधु, भगवान कल्याण करे। मधु? हाँ जी। स्कूल ले आ गए? हाँ। लेकिन देख, एक बात है मधु। का? पहले स्कूल जल्दी आते रहे हमारे। आज कुछ काम रहिस का, तो स्कूल आए में लेट होइस हे? काम नइ रहिस, तुमन जा। कइसे? सास के कारभार हे। अरे, आज सुबह स्कूल गे रहेंव, शनिवार रहिस हे। अच्छा। स्कूल जाए के बाद में अचानक मीटिंग हो गिस हवय ना। हाँ। हाँ, त मैं चल देंव कवर्धा। काबर? लाल तुरंत डिप्टी हे, तेला जानतेच हव। जानत हँव भाई। त कवर्धा चल रहेंव मीटिंग में। हाँ। त मीटिंग में गे बर गे रहेंव, मगर दुर्ग वाले साहब नइ आइस। अच्छा। मीटिंग अधूरा हो गे। कहाथे के हफ्ता के मीटिंग ला कर लेबो जी, अइसे के। बहुत अच्छा, लेकिन मधु, एक बात हे। का? तुँहर मन के मीटिंग अधूरा हे, अगले हफ्ता पूरा कर लेहव। हाँ। लेकिन मधु, आज तैं जब स्कूल ले हस, तो खाना पका के नइ गे रहे? का? खाना पका के नइ गे रहे? खाना पका के तो नइ गे रहेंव जी, का करबे, सुबह स्कूल रहिस हे ना, एकर वजह से। आवत हे फोन अवई में मोला, मोर जिया कुछ बात कर लेते हैं, फोन आथे काबर? शासकीय आदमी। काट गा जी, ले बाद में बात। अच्छा। ठीक, मधु, ये बता, तैं जब स्कूल गे हस तो खाना पका के काहे नइ गे? अब कइसे करंव जी, रात भर रजिस्टर भरेंव, ओकर बाद में अब नींद तो आए लटक गिस हे। ठीक बात। ज्यादा सो गे, मतलब खाना बनावे का समय हो जाही, एकर मैं जल्दी अपन ड्यूटी में जाके मैं चल देंव। लेकिन एक बात हे मधु। हाँ। तैं जानत हस, खाना पकाए के ड्यूटी तो आज मोर परिवार 12 बजे तक नहीं, कोई खाए नहीं, छोटे भाई लोग अभी कमाए नहीं, खेत में नइ आए हे, हमर घर में खाना नइ पके हे, तो खाना पकाए के फिर स्कूल चल देते, सब सदस्य मन खाना खा लेते। खाना नइ बने जी। अरे, खाना कोन बनाय मधु? खाना जवाबदारी तोर हे ना। खाना पका के समय मिले खाना खिला के स्कूल जाना, समय नइ मिले तो कम से कम खाना पका के स्कूल जाते हैं। माँ बोल जानता, सियान आदमी, ममता, लइका, अब भाई बहू दो झन तो खेत जाथे। हाँ। अरे ना, खाना के अब का देरी, कतेक टाइम लेट लगही? सुन, सुन, तैं आगे चूल्हा रांधे। हाँ। आज तैं गैस पर खाना पका दे थोड़ा जल्दी, ताकि बाबू मन स्नान के आवत। हाँ, हाँ। देख, 4 बजे के मैं जगे रथंव घर म, त घर के लिपना, बहरना, धोना, मंजना, पानी, तानी, चाय, नाश्ता, खाना, ये हर चीज के व्यवस्था करके खाना खवा के मैं अपन ड्यूटी म जाथंव। अउ ड्यूटी ले आथंव, फेर पूरा बर्तन परे, घर पूरा सब रंड भंड परे, घर म देरानी हे। सियान अभी हमर सास हवय कोर्ट हे, त बहिरी नइ धरय। अब आज खाना नइ बनाए, खाना नइ बने। अब मैं का सोच के आए हंव, कवर्धा मैं नाश्ता कहाँ करिहंव, अपन परिवार के संग म बइठ के खाहूं कहिके। त अपन मन तो मरिन त मरिन, घर के रहइया मन महू ल मार दिन। एखर भाई बहू, ई दूनों खेत जाथे, का कमाथे, का नइ कमावय, बस आइन त रहइया मसनांदी मेरन आके कों कों ले चाट लेके सो रथे। अब मोला कथे खाना बना, तब अतको तो घर रहे, अगर कोई घर म खाना बना रही तले कोन बनाए खाना? मधु। ठीक नहीं, अइसे कहे लगे। ये का चल रहा मधु? हाँ जी। मैं तोला बोले ना, पहले तैं खाना पका। एकर बाद फिर जेन भी चर्चा हे, ओला आगे बढ़ाबो। माँ बाप स्नान करके आवत हे, छोटे भाई बहू मन टाइम हो गए, आवत हे। मैं खाना पकाहूं, नइ पकाहूं नइ कहंव, मगर मैं खाना पकाहूं त मैं एक साल तक खाना बनाहूं। एक साल तक? हाँ। लेकिन मधु, मैं आज तक की ये लड़की मन कोई भी चीज में शर्त रखत जानत रहे, सुनत रहे हंव। लेकिन खाना पकाए के नाम लेके कोई दीदी बहिनी मन शर्त रखे नहीं। ये का शर्त भाई, बता। शर्त, एक तो मैं पहला खाना पकाहूं तोर बर। अच्छा। दूसरा खाना पकाहूं अपन बर। हाँ। अब मैं तीसरा बार खाना नइ पका सकंव। मधु, एक खाना पकाबे मोर बर। हाँ। अउ एक तोर बर। हाँ। अब परिवार के लिए? तोर परिवार बर खाना नइ पकावंव मैं। मधु, तैं जानथस, तैं एखर बदला अच्छा हे, तैं खाना मत पका। हाँ। मैं अपन माँ बाप बिना, अपन भाई बिना, अपन बेटी ममता बिना, आज तक कि मैं जब मोला खाना खिला तब खाना खाहूं, तैं जानथस। अउ तैं आज खाना तोर बर पकाए, मोर परिवार बर नइ पकावस। एखर से अच्छा मधु, तैं खाना मत पका। मैं अपन भाई, अपन माँ बाप ला खाना खिलाए बिना मैं खाना खाहूं नहीं। त तैं नइ खास खाना? नहीं। खाना मत पका। मधु, खाना पका, लेकिन मोर परिवार के लिए पूरा पकाबे तब पका। त तोर परिवार ला नहीं छोड़ सकत। नहीं मधु, मैं नहीं छोड़ सकत। परिवार तोर दे, तोर मया दुलार में पाले। हाँ। देख जी, जतका मया दुलार में तैं पले बढ़े हस, वही मया दुलार में पले बढ़े हंव, मोरो दाई ददा मन छोटे ले बड़े करे। त वही मया प्रेम, ए बेटी बेटा दर्द का होथे, तेला बाप महतारी जानथे। बहुत अच्छा। वही दर्द समझ के मोला छोटे ले बड़े करे। आज पढ़ा लिखा मोर जिंदगी सुधार के शादी ब्याह करके तोर घर भेजे हे, त मोर जन दमांद पढ़े लिखे मोर बेटी के बराबरी, रंग रूप हर चीज म। अइसे कहिके सिर्फ तोला देख के दे, तोर परिवार देख के मोला नहीं दे। मधु, ये गलत बात हे। काहे गलत बात? जब मोर बाप के आचरण सिद्धांत से मधु, आज पहली मोर बाप तो नहीं है ना, मैं तो नहीं है ना। त दुनिया के माँ बाप अपन बेटा बर बहू देखे जाथे, अगुवा के नहीं जाए। अब जेन बेटा अपन मन के सियानी कर लेथे, वो बेटा मूर्ख बेटा। ये मैं मानत हूँ मधु, जेन माँ बाप की कीमत नहीं करी, वो तो संतान हो, वो शैतान हो। जेन माँ बाप के, जेन इज्जत करी, माँ बाप ला पहचानी, माँ बाप ला दुलार दी, वही इंसान मधु, एला मैं भी मानत हूँ। हाँ, त तोर परिवार नहीं त्याग सकत। नहीं मधु, मस्त नहीं हो सके। अब मोला? अरे, तैं भी मोर साथ साथ, हाँ, घूमे पत्नी हे, मैं तोला काहे त्यागे पड़ी? तब तो परिवार छोड़ के नहीं खाऊंगा। नहीं, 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 मैं तोला भी नहीं छोड़ सकूँ ना मैं। देख जी, मैं किसी के नौकर नो हूँ, त मैं सब बर खाना बना, अउ नौकर हूँ, त सिर्फ मैं दू आदमी के नौकर हूँ। काखर नौकर हे? एक तो मैं पहला नौकर शासन के हूँ। अच्छा। अउ दूसरा नौकर तू हे। मोर नौकर? हाँ। लेकिन नौकर मालिक के जुबान कीमत करथे, नहीं करे मधु? करथे ना। लेकिन वो जुबान का कीमत, वो तो जब परिवार के लिए खाना नहीं पका, वो जुबान का कीमत। त का खाबे, का पहनबे, का ओढ़बे, का लेबे, का देबे, बोल। मधु, मोला मोर से कोई मतलब नहीं हे। मोर परिवार में खिला पिला, ओला मन मस्त पहिना, मोला कुछ मत दे, मैं तुम्हें पावा मान ले हूँ। लेकिन मोर परिवार ला खिलावे पिलावे, वो सब मोर लिए निपटी। जब ऐसा बात हे ना, त आज के बाद मैं अलग होऊंगा। मधु, तैं पगली तो नहीं? हाँ, पगली। ये बता, आज ये परिवार, आज तोर सहारा से, आज गरीबी परिवार, आज अमीरी हे, आज ये लेंटर वाले घर, आज 5 एकड़ के जमीन, आज तोर सहारा से चलत हे मधु। आज ये परिवार ला तैं इतना सुंदर खिला पिला के, आज दुलार दे के, आज ये परिवार से तैं मोला अलग करना चाहत हे मधु। हर इंसान बेटा जी मोर कदर करथे, मोर इज्जत करथे। के वाजिब म मधु आज कइसन घर ले आगे, कइसन घर म पर गए। एक गरीब कुरिया म आज नौकरी बाजी म पूरा परिवार के जिंदगी संवार दे। वही बहू, बहू माने पड़ी देथे, मगर तोर परिवार मोर नमक नहीं धरे। नहीं मधु, मोर परिवार तो पूरा नमक रखे मधु, तो मैं भी तोर नमक रखे हूँ। आज ये परिवार ला, गरीबी परिवार ला, आज तैं अमीरी बना के आलीशान तैं जिन पालन करत हवस मधु, आज ये परिवार से तैं मोला अलग मत कर मधु। मैं अपन माँ बाप ला, अपन भाई ला कइसे त्याग मधु? तैं अलग नहीं हो सकत। नहीं मधु, मोर से नहीं हो सकत। हाँ, तैं अलग नहीं हो सकत, त कान खोल के सुन ले। अगर अलग नहीं होबे त मधु फेर नहीं पास। ठीक। का हे, दीदी बहिनी मन के जब गुस्सा ज्यादा होथे, तो कुछ दिन मइके में जाके अपन आत्मा संतुष्टि करके फिर मैं ससुराल आथे। मधु ज्यादा अकबका गे हमन मोर घर के, काबर कोई कुछ बोल दे नहीं। मधु। हाँ। कइसे, अपन मइके जाबे का? जब तीजा मन में का बिता के में। अरे देख बात से, अरे होथे, कोई बात के टेंशन परिवार में हो जाथे, तो हाँ। एक काम कर ना भाई, कुछ दिन जाके अपन दाई में, भाई में ना, माँ बाप हे, इधर में जाके बैठे ना, अपन आत्मा को शांति करो करवा, फिर प्रेम सता के। अइसे मइके म मोर तोर ले बढ़ के अउ कोनो दिन मोरे दिल के प्यास ल बुझा सकत। काबर नहीं भाई, माँ बाप रथे, भाई रथे, सब दिल के प्यास बुझाथे, काहे नहीं बुझाए? देख जी, दाई ददा मोला प्रेम से कहि दे, बेटी, तोला छोटे ले बड़े करके पढ़ा लिखा तोर जिंदगी सुधार दे, तोर शादी ब्याह करके तोर घर बसा दे। अगर प्रेम से आबे, तोला एक लोटा पानी मिलही अउ एक हफ्ता का 15 दिन रह सकत हे। अगर गुस्सा टेंशन में आबे, ते सकल देखा मइके मत आबे, मैं काम मुख धर के मइके जा। तो कहाँ जाए मधु? अगर तैं अलग नहीं होबे, त तैं इहाँ खाबे, के कोई अगला जगह खाबे, तेकर ख्याल कर। यही घर में मैं फांसी लगा के मर का? या तो मैं जहर खा के मर जाऊँ, तो मधु, एक गलत बात हे मधु। चार चौरासी योनि भटके के बाद मनुष्य मिलथे। आज तैं जहर खा के फांसी लगा के मर जाबे मधु। मोर अउ मोर परिवार के का होही, आज मैं जेल खाना खाहूं मधु। ठीक? तैं सोच ले कहाँ खाबे, तोला तो 10 मिनट के समय बस। हे भगवान, अब मैं करंव त करंव का करंव? सियान मन कथे, राज हट, प्रिया हट अउ बाल हट। राजा कहीं कुछ बात बोले तो ओकर बाद में हाँ बोलबे, तभी राजा खुश रथे। नारी कहीं रिसा गे कोई भी चीज करो, वो सामान ला के देबे, तभी नारी खुश रथे। वही प्रकार बालक मन हवय, कोई भी चीज में ध्यान एक बालक ला कुछ देबे, ओकर इच्छा अनुसार तभी बालक चुप होथे। आज मधु आसमान गुस्से में हे। मधु कथे, "तैं माँ बाप से अलग नहीं होबे, तो जहर खा के मर जा, फांसी लग के मर जा।" आज मोला चारों तरफ ले अंधकार हो गे भगवान। आज मैं मधु देखत हंव, माँ बाप छूटत हे। आज माँ बाप देखत हंव, आज मधु छूटत हे। कुल मिला के आज मोला चारों तरफ अंधेरा कर दे प्रभु। हे बंसी वाले कन्हैया, हे विश्वकर्मा महाराज, गजानन स्वामी, इनके घर में जेन आज कुमत आए, एला तैं सुमत ला लेते प्रभु। बिन काज आज महाराज, बिन काज आज महाराज, लाज गयो मोरी। दुख हरो द्वारिका नाथ शरण मैं तो। दुख हरो द्वारिका नाथ शरण मैं तो। बिन काज आज महाराज, बिन काज आज महाराज, लाज गयो मोरी। दुख हरो द्वारिका नाथ शरण मैं तो। दुख हरो द्वारिका नाथ शरण मैं तो। गजौरी चाहल रे जन भीतर लड़त लड़त गजहारी। वाह बहिनी, आप ला बहुत बहुत धन्यवाद। जेन आज मोर एक गरीब परिवार में आज हमर बाप आज 50 डिसमिल खेत के एक छोटे किसान रिहिस हवय, आज मधु की वजह से आज धन धान्य भरपूर होगे बहिनी। आज ये परिवार में सुमत आए हे, ये सुमत ला बना लो कहिके तैं 20 रुपये पैसा दे के मोर ममता बर के बहिनी, आप ला बहुत बहुत धन्यवाद। जेन मोर ममता बर आज तैं 20 रुपये दे के गे हवस, न जाने ऊपर वाले कन्हैया गजानन स्वामी आपके बच्चे ला ये 20 रुपये का बदला कतका देही, ओला प्रभु ही जाने। हे भगवान, मोर माँ बाप स्नान करके आत हे, मैं माँ बाप आही, मोर बेटी ममता आही, मैं एला खाना कुछ का बताओं भगवान। जाने का पड़ा। चिल्ला, चिल्ला। मुकेश, मुकेश, काबर नहीं बोलत हस? का हो गे? कुछ गलत हो गया हमर से? जब नहीं बोलत हे मोर से जाके। का कुछ कहे बे डोकरा लइका, तेकर सेती नहीं बोलत हे। कुछ नहीं कहे हम, एके सुन ले। तो ओतका बिना सुघर आवा, अम्मा बाबूजी कहत आवा, कइसे नहीं बोलत हे? नहीं बोलत हे, जा पूछ भाई। नहीं गा? कइसे ते कोंदा बउरा सही मार चुपचाप खड़े रहिथस? न बोलस, न गोठियावस। ओतका दिन ले आवत त सुघर अम्मा, बाबूजी से कहत आवस बेटा। माँ, ओ? मैं किसी से बातचीत नहीं हुआ, माँ। तो? ये अंदर में जेन कांटा चुभत हे, माँ। हाँ। एला मोरे टक्कर हाथ, माँ। यदि मैं जेन बात मोर ऊपर गुजरे हे, माँ, एला मैं बताहूँ, तुम सियान आदमी, माँ, को सहन नहीं, माँ। देख बेटा, डोकरी डोकरा हमन त बताबे नहीं, हमन जानबो कइसे? दे बात अइसे अम्मा, दे बात ह अइसे अम्मा, अइसे के जानबो का? माँ, मैं सोचे हूँ माँ, जब तक मोर माँ बाप जियत हे, आज मोला अतका दुलार रखे हे, मैं अपन माँ बाप के गोदी में कुछ दिन खेले हूँ। होगा। बेटी ममता के हार हल्दी लगा रहे हूँ। हाँ बेटा। आज मैं का पाप करे माँ, एक संतान के मुख नहीं देखे माँ। आज छोटे भाई के, आज ये औलाद के ला, आज अपन गोद में लेके रात माँ। आज ये औलाद ला मैं गोद में उतारत हूँ माँ। अब मैं तुहर गोदी में आज तुहर नजर के सामने से मैं अलग होत हूँ माँ। धिक्कार हे माँ, गोदी से है माँ। कइसे ते अलग अलग के चल बेटा। ले, ले चुप। जादा मन ला हदास मत कर बेटा। ले चल। हदास मत कर बेटा, मन ला शांत रख, मन ला बात। हमर घर भीतर के बात हे, घर के बात हे। मोर में बता खुल के, का बात हे तेला? मैं घर के सियान, मोर सब बात ला मानथे। कोनो को गारी दे हे, कोनो संग झगड़ा हो गए होगे, तेने बता का बात हे बेटा? बाबूजी, आज तो मैं सोचे रहेंव बाबूजी, तुहर मैं अपनी गोदी में पल के आज मैं जीवन के ताप कर लेते बाबूजी, लेकिन मोर नसीब फूटा हे बाबूजी। आज तक मैं तुहर गोदी में खेलत, आज मैं छोड़त हूँ बाबूजी। मजबूर कहना हे बाबूजी, हाँ बेटा। यदि माँ बाप के साथ अलग नहीं होते, पर भाई साथ में अलग नहीं होते, तो मैं जहर खा के मर जाते बाबूजी, फांसी लग के मर जाते बाबूजी। बता बाबूजी, मुझे हाथ उठा दे बाबूजी। नहीं बेटा, धीरज धर। चुप बेटा, चुप। किस्मत फूटे ना। समझाहूँ बेटा, मान लियो। ये रूठे ना। दाई ददा के बिना बेटा कइसे, दाई ददा के बिना बेटा धीरज धर। ले, घर की बात हे, अइसन बात हे, तो प्रेम से कोई बात नहीं हे, अलग हो जाए। फिर बाबूजी। हाँ बेटा। एक काम करते बाबूजी, पूरा परिवार जाके मधुर मना तो बाबूजी, आज मधुर के मान जी बाबूजी, तुहर मन की सेवा मोला मौका मिले बाबूजी। मैं अपन छोटे भाई कइसे त्यागे बाबूजी, आज दिन एक टुकड़ा रोटी मैं दू टुकड़ा बना खाए बाबूजी, एक परिवार में कइसे त्यागे बाबूजी। मान ही बेटा, मोर मान मर्यादा ला समझथे। हाँ, अच्छा, ले, खेत ले आके तुम, ले चला। हाँ बेटी। दीदी के कमरा के फइका बंद हे, मैं चिल्लावत हंव। ले चिल्ला बेटी, ले एक बोली तुहर मैं जब दीदी ओ, दीदी, बाबू। हाँ बेटी। दीदी चिटपुट नइ करत हे, एक काम कर बाबू। हाँ बेटी। ले, दीदी ला तहीं ह चिल्ला, तोरे आवाज ला सुनही ओ। ले, एमे खड़ा हो, मैं चिल्लावत। मोर बात ला सुनही तो जरूर एक आवाज में बोलथे हो, काबर नहीं बोलही? फिर बताना चाहिए लइका ला, बाबू जैसे स्कूल गे रिहिस हे, टाइम हो गिस हे, कहाँ ले बताओ? घर में नहीं हे का? ए बेटी मधु, ए मास्टरी। का चिल्लाए बार बार में झंडा भाग, मैं सोए रहेंव, सुंदर कोई आदमी ला डिस्टर्ब कर। काबर घाम ले करथस बेटी, का बात होगे? काबर गुस्सियाथस? कुछ बात होय घर में, तोला कोनो कुछ कह दिस का? आय गुस्सियाय असन बोलथस बेटी, अंदर आवा त हंस के बोला, बाबूजी कह, अम्मा कह, प्रेम से खवा पिया के बन स्कूल जाते, आज का बोलता? त का मन झंडा चिल्लाथस? ए, बोले के बेरा धुन आराम करे की। नहीं बेटी, एकर सेती चिल्लात होइसे। हम खाए नहीं हन, भूख लगत हे, अतका बेर हो गे। आज खाना नहीं बनाए, बता दे रहते, ते डोकरी बना देती, रजनी बना लेती, ममता बनाती, सब कुछ बताए नहीं, भूख में मरत हन। त कोई आदमी भूख मरथे त दूसर ला कहिथे, नहीं खाना बना सके, भूख मरथे, नहीं हे खाना घर में कहिके। बेटी बना लेथे, बताए मा, फिर काबर गुस्सा करथे, काय से बात हे तोर मन में? तेला खुल के बता, मैं घर के सियान हूँ। रोमिला के बात। मधु, आज मैं गांव में कोई सियान, कोई पंच सरपंच नहीं लाए मधु। मैं तो अपन परिवार ला तोर सामने में लेके आज जीवन भर ते मोर परिवार के पालन पोषण करे मधु। मोर परिवार लेके आए मधु। मोर परिवार कोई प्रकार से गलती करे हे मधु, क्षमा कर दे मधु। ये परिवार ले एक मिला के चला ले मधु, बस मोर अतके भी नहीं मधु। तोर परिवार मैं नहीं चलांव, चलाही तो भगवान चलाही, समझ गे? काबर ला सब झन ला? हाँ, हाँ, खुश रही। आगे कमाते। पूरा करगा नहीं था किसी ने। दीदी। हाँ। हमन बहुत देर के आ गे हन, हमन भी जान रहे, आए हन, खेत में तोर देवर संग गे रहे। हाँ। ता घर में बाबू कथे, "बेटी लेके आओ, जल्दी हो, खाना उना ला बना डर।" त बना ले भिड़त रहे, त दाई कथे, "झन बना, तोर बड़े दीदी गुस्सियाय हे।" कोनो कुछ कहिस का? मोला कोन कही? कोई कुछ नहीं कहे। ममता थोड़ी कुछ कही? हाँ, हाँ। दाई थोड़ी कुछ कही? दाई कुछ नहीं कहे। तो काबर गुस्सा गे? मैं काबर गुस्सा हूँ, ओकरे बर मैं तुंहर बर नहीं गुस्सा हूँ। हाँ बहिनी, हमर से कुछ गलती हो गई, सही से माफ कर दे, कुछ कही रहे हो। मैं तो तोला नहीं कहा बहिनी गलती करे थी के हो। हाँ, वही ना, वही बात। कैसे बेटी? कोई बात ना बाबू, मैं अलग हूँ। हाँ, तो ये बात है बेटा, प्रेम से हो जाओ, आँखी में देखत नहीं हो, अउ तुम खा खा कर कोई मजा नहीं। तो कोई जन उठी नहीं मारा तो प्रेम से कहत हूँ, अलग हूँ। सुमत मत करना बनिस बेटा, तेला कुछ दिन मोर जियत ले बना ला, फिर कितना नहीं समझत का होगे भाई, ले अलग हो जा, मैं बांट दा बेटा, कैसे? हाँ बाबूजी। कैसे राकेश, तोर विचार हे बेटा? देख बाबूजी, अब वहाँ जब हम काल रहूं कहा थे। हाँ बेटा। अउ हम कैसे सुमत बनाए रहिन के एक म रहितेन, खातेन कमातेन कहिके। हाँ बेटा। आज हम देख बन बन में खेत म जात हन, संजय भी खेती कमावत हन। हाँ बेटा। अरे भगवान की कृपा से वो मैडम हो गए हे। हाँ बेटा। ओखर काम अलग हे, तो अपन एती संभाले, हम एती संभाले हन। परिवार हमन सुखी रही, तो कुछ बन जाए कहिके हमन सोचत रहे। ले, हाँ बेटी। दीदी अलग हूँ कथे। हाँ बेटी। ठीक है, अपन मन के बात कहूँ बता दी, बेचारी छुपात नहीं है, लेकिन तैं घर के सियान हस बाबू। ले, ठीक है बेटा। हाँ, बांटा लगा, हाँ, तैं जेन अपन हाथ खा के देबे, तेन में हमला मंजूर है, हमला कोई एतराज नहीं है। तो बांटा तैं सियान हस। ले, ठीक है। कैसे बेटा? हाँ डोकरी। बहू कहाथे बांटा बांटा कहिथे, त बांट दे ना भाई। ले ठीक है, मैं बांट देता हूँ। ए, बाबूजी। कैसे पूछा, कैसे बेटा? ठीक है बाबूजी, सब इच्छा बाबूजी, तो सब इच्छा मैं टाल सकूं बाबूजी। हाँ बेटा। लेकिन मोर एक बात सुन ले बाबूजी। का बात है बेटा? आज ऊपर वाले मालिक की दया से बाबूजी, आज मास्टरी 50,000 रुपये पाथे। हाँ बेटा। मोरे में कोई कमी नहीं बाबूजी, मैं सरपंच भी एक साथ दू रोटी महूँ कमात हूँ। मोर छोटे भाई के एक झन औलाद हे बाबूजी, आज नौजवान बेटी बाबूजी, आज ये बच्चा मैं अपन बच्चा मान के आज मैं अपन ये जीवन ला खुशी रखे रहेंव बाबूजी। हाँ बेटा। लेकिन मोर खुशी नहीं मिलत हे बाबूजी। एक काम कर बाबूजी, हाँ बाबू। मोर खाने वाला कोई नहीं, मात्र मोर भाई के। मैं तो अपन जीवन में सोचथंव बाबूजी, मैं जैसे मोर भाई हे, तो एक काम करते बाबूजी। हाँ बेटा। 4 एकड़ खेती ला मोर भाई के, 1 एकड़ खेती मात्र मोला दे देते बाबूजी, ताकि मैं अपन भाई ला अपन जीवन अपन बराबर देखतेंव बाबूजी, अपन छोटे मत देखतेंव बाबूजी। बस मोर अतके दिन हे बाबूजी। हाँ, ठीक। अरे अतका भारी दानी हस ना, तोर मुंह नहीं हे, पेट नहीं, तोर खाए नहीं लगे, तोर खवैया नहीं हे, त सब संपत्ति ला भोरा तक मंदिर में चढ़ा दे। मधु, आज भरन देवता, आज पथरा की, आज तो साक्षात तोर घर में तोर माँ बाप हे, तोर छोटे देवर, तोर छोट बेटा के समान हे मधु। आज ये देवी देवता ला तैं दान करके देख ले, कल तोर गोदी बच्चा खेलही मधु। ए देवी देवता के ऊपर 20 साल हो गए सेवा करत, आज यही फल मिले, खाना नहीं बने तेन। नहीं बेटा, खा खा मत हो, झगड़ा मत हो। ले बाबू, तो बांटा ला कर दे, दीदी के मन नहीं। मैं बांट देथंव, अउ नियम से बांट देथंव। हाँ, ले, नियम से बांट। से मोर बात हे, ठीक हे ना, उचित हे। तो ले ना सियान, कैसे बांटत करो, सुन ला। हाँ बेटी, 5 एकड़ जमीन हे, हाँ। एला दुनों भाई ला 2.5-2.5 एकड़ देवत हंव। हाँ। लेंटर वाले घर हे दू ठन, तेरे एक ठन म रहि जा। हाँ। खपरा वाले खदर छानी म हम डोकरी डोकरा रहि जबो। हाँ। गहना तो तोर म आहे बेटी। हाँ। तो गहना बराबर दुनों झन बांट, तोर तो बेचारी के गरीबी हे। हाँ। नहीं हे तब का करबे? तब ठीक हे, बांट दे बरोबर, ठीक हे ना? त ये खेत का पहले? नहीं बेटा। ये तोर नाव काम? मोर नाव काम नहीं हे, तुम्हरे कमाई हे, मास्टरी के कमाई, मेहनत पैसा मिलिस तेने ला जोर के बेटा, सुनता म 5 एकड़ जमीन। ए घर ला तैं बनवाए? नहीं बेटा। हाँ, त ये गहना के तेला मोर दाई मन तेला तोर बंटवारा करे बर? नहीं बेटा, घर म सुम्मत म ओहू ह देख ले छोटे ह, जतका बेटी के टांगर रहिसे, बंजर भांठा रहिसे, तेला कोड़ के थना बनाइस, मेहनत करके तो बने। घर म सहयोग जैसे बनाइस तो बनिस बेटा, अब मैं तो नहीं बना सके हूँ। ओइसन बांटा नहीं होवय। का? मोर ले खेत, मोर बनाए घर, मोर दहेज के पूरा सामान, ये सब मोर में किसी बांटा नहीं दे सको। ये ह नीति होथे। काहे नीति होथे? ऐसा नहीं हो सके बेटा। आय, कैसे बेटा? बाबूजी। हाँ मुकेश। आज बिना सोचे समझे बाबूजी, आज के इतने सोचे के ये जमीन जायदाद के ऊपर नाम रखे थे बाबूजी, तो मोर छोटे भाई एक हिस्सादार बनतिस बाबूजी। आज सोचे समझे नहीं बाबूजी, आज मधु कमाई कहिके, आज सारी संपत्ति खन्नाब चढ़ा दे बाबूजी। आज मोर छोटे भाई आज एक भिखारी समान होथे बाबूजी। मोर छोटे भाई कुछ मिल नहीं पाथे बाबूजी। तो मैं का करां? सुन बाबूजी, बाप के धन बेटा बांटा लेथे, बाप ह बेटा बांटा देथे। तोला बांटा दे के शौक हे, त तोर 50 डिसमिल खेत हे, तोर दूनों बेटा 25-25 बांट, बांट, बांट। ले ठीक हे दाई, फेर डोकरी डोकरा कोन खाए दे हा? मैं दूं बाबूजी, मोर चिंता मत कर बाबूजी, पालन पोषण मैं दूं बाबूजी। मैं दुनिया पूछा नहीं पाऊँ, मैं किसे नहीं रख सकता। ले ठीक हे बेटी। भैया। हाँ भाई। तैं पालन पोषण मत कर, मैं अपन माँ बाप ला, मैं अपन पालन पोषण कर लूँ, मैं राख लूँ। लेकिन भौजी, हाँ। एक बात हे। का बात? जतका बनाए धन संतोरे, हैं? हाँ। लेकिन ना, मैं हाथ पसार के अउ अचरा मा भीख मांग के मोर लइका बर कम से कम एक हथेली जमीन दे देते भौजी। तोर बच्चा मले तमी बाजा मरबा करे? नहीं भौजी। तोला भीख मांगना हे, तोर बाहिर मांगला फूटी कौड़ी नहीं मिले। समझ गे? ठीक हे भौजी। ए ममता। हाँ, बड़े अम्मा। तोर जतका कॉपी पुस्तक, तोर पूरा कपड़ा, पूरा ड्रेस, मोर कमरा खाली कर। का बात हे बड़े अम्मा, का हो गे? अलग हो गे। अलग हो गे? हाँ। बड़े अम्मा। हाँ। जब ले मैं अपन मुंह संभाले हूँ, मैं तोला अपन माँ बाप जानत हूँ। अपन अम्मा बाबूजी ला तो ज्यादा नहीं जाना। ओ दिन त रहे मोर बेटी, अम्मा तोर महतारी। आज का नाता रिश्ता पूरा। ज्यादा बड़े बात मत कर, अउ जे न तेन कर। अगर मोर बात करबे ना तो तोला ए मधु, यदि बच्चा ला खाना नहीं खिला सके तो मधु लाज मत बता। ये बच्चा ला नहीं पाल सके, जेकर गोदरेज जन्म नहीं, वो खुद पाल ली। लेकिन आज के बाद दुलार नहीं दे सकत तो आज के बाद उंगली बतावे नहीं तो उंगली काट देगा। पहला बोल सुनो, तोर ये कोई जरूरत नहीं है। चलो घर में ये डोकरी डोकरा बोझनी सावा फिर मर जाऊंगा, कोई मतलब नहीं। ले, ठीक है बेटा। मुकेश, तहूँ अलग हो गए, एहू अलग हो गए। हाँ बाबू। बेटा, तोर का विचार है? मोर का विचार है बाबू, अब जो विचार है तेला विचार जाना। डोकरी, एक काम कर, हमला बेटा बहू छोड़ दे। हाँ डोकरा। ऐसे मन ला बांधो, तेखर चल, एक महीना भर तोर मइके डहर मन ला भुलाबो, उहें के लइका बच्चा देख के अपन मन ला तसल्ली कर लेबो डोकरी। बाबू, डोकरा, का होई? बाबू। हाँ बेटी रजनी। अब हमर बर तो न गाँव म घर हे, न खार म खेत हे बाबू। हमन का चीज ला खाबो गा? एखर ले काम कर बाबू। हाँ बेटी। सुघर आशीर्वाद दे के हमू ला बिदा दे दे बाबू। मैं मोर लइका आज नहीं त काल बिहाव करे के लइक हो गे हे। एकरो हाथ म हल्दी लगाहूं। हाँ। मैं तो आसरा कर रही हूँ। जब ले मोर लइका दीदी मन के रहत रही त मोर लइका ला चिंता फिकर नहीं रहिसे। आज मोर लइका के चिंता मोर बहुत बड़े होगे बाबू। जात हंव परदेस, चार पैसा कमाहूं, त लइका के पेट म मैं दाना डालहूं बाबू। रो मत रजनी बेटी, प्रेम से तुम अपन जावा परदेस म कमाहा। ठीक है बाबू। चोरी मत करिहा, भीख मांग लेहा। तुम अपन ख्याल रखे बाबू। जाओ, एक के कई सौ है बेटी, एक दिन दुख आथे। बाबू। चूरी अमर है। भगवान विश्वकर्मा भगवान का। पाँव परत हंव, पाँव परत हंव बाबू। ले बेटा, ले जाओ। भाई, दाई ददा के देख रेख तोर ऊपर में है भाई। भाई। हाँ, ते जात हस भाई? भाई, मैं जात हूँ, परदेस जात हूँ। आज मोर एक झन लइका हे, नौजवान हो गए हे। अब कोनो में कमा उठ के ओकर हाथ म हरदी लगाहूं भाई। भाई, कैसे? आज ते परदेस जात हस कथस। आज हमर बाप गरीब रिहिस हवय, आज एक ठक बनी करके हमर पालन पोषण के गाँव, त का तोर एक ठक बनी के काम नहीं मिली भाई? यदि एक ठक बनी कर लेबे, सुबह शाम तक के कहूँ दोनों भाई की मुलाकात हो गई भाई, तो आत्मा ला शांति मिले भाई। आज तैं मोला तियाग के परदेस जाबे तो भाई, तो भाई, भाई। नहीं भाई, ऐसे वाले बात नहीं है भाई। जा रो बेटा। भाई, तैं चिंता मत कर। भैया, तुम्हार कुछ गलती नहीं है। तुमन अपन आप ला दोष झन माना। हमन इहाँ नहीं रहन, कमाए ला जाबो, अउ दाई बाबू के देख रेख ला करबे। ममता, जा बेटी, तोर दादा दादी के पाँव पर ले, तोर बड़े पापा ले जा। आज मैं तोला गोदी खिलावत रहे ममता, आज मैं तोला दूध रोटी खिलावत रहे ममता, लेकिन आज तक मोर छाती के दू टुकड़ा करके परदेस जाए लगे बेटी। मैं तोला कुछ नहीं खिलावत। छोड़ के जावत परदेस हीरा, रही रही सुरता आही। आज तो छोड़ के परदेस जावत परदेस। छोड़ के जावत परदेस, रही रही सुरता आही तो। रही रही सुरता आही तोरी बेटी मोर, रही रही सुरता आही तोरी, रही रही सुरता आही तोरी। छोड़ के जावत परदेस बेटी मोर, रही रही सुरता आही तोरी। शांत हो बेटा। सुंदरलाल। लइका निराश हो जाए बेटा, ले शांत हो। ले बाबू, अभी मैं जात हूँ। आज तैं मोर आंसू पोछत हस सुंदरलाल। मोर आंसू पोछे तैं जा, लेकिन बेटी मोर तो ये आंसू जीवन भर चलही सुंदरलाल। भाई, एक काम कर रे भाई। कैसे? मोर नौजवान बेटी, जा बेटी, भगवान के नाम में स्वामी तोर रक्षा करही मोर लाल। भाई, हाँ, मोर बेटी ला तैं कोई नहीं, तैं गीला म सुला ले भाई। मोर बेटी सूखा म सुला ले रे। मोर बेटी बर कोई मेर दू पैसा मांग जांच के भाई, मोर बेटी के कम से कम पालन पोषण करे भाई। भाई, सब बांटे जाथे, किस्मत नहीं बांटे जाए। आज हमर करम में ही लिखे हे, ते चार दाई ददा मन के गांव में आए हन। अच्छा, हम भीख मांग के अपन बेटी के हम पोस लेबो। हाँ भाई। चल बेटा, पापा। भाई, हाँ भाई। त हमन जात हन भाई। हाँ भाई। दाई ददा के देख रेख करबे भाई। पाँव परत हन भाई। आनंद भाई, कल्याण। ममता के माँ। हाँ भैया। आज नौजवान बेटी लेके साथ बाहर जात हूँ। आज बेटी ममता, माँ बेटी के रीत के करथे, बाप बेटा के रीत के करथे। आज मोर ममता के रीत के करिहौं। कोनो भी दू पैसा चार पैसा मांग के मोर बेटी ममता ला भूख मत मारिहौ। ओला प्रेम साथ अपन गोदी में खिला के रखिहौ ममता के माँ। का करिहौं भैया, मैं कैसे करके मैं अपन लइका मन के पेट में चारा डालूं? देख, ममता के माँ, तैं मन ला हताश मत कर। अरे भाई, मानुष तो बराबर कोनो नहीं। कमाबो खाबो, गुजर बसर चलही। मम्मी पापा। कैसे? आज मैं चार के लइका खवा दी, खात रहे, मैं का कर का बिगाड़े हूँ। आज मोर नसीब फूट गे मम्मी पापा। ऐसे हताश करके कैसे बनही ले बताओ, लइका तक रोवत हे। चुप बेटी, चुप। बेटा, तोला भूख लगे हे, तैं चिंता मत कर ममता। आज तोर नाम लेके मैं गाँव में भीख मांग लूँ, दाई तेरे मन में बैठी रही, तोला भूख नहीं मरन दे रे। हे बहिनी हो, हे भाई हो, आज मेरे के आज मोर लइका तुहर से जेन भी बने, तुहर से 10, 5 रुपया, 1 रुपया, 2 रुपया मोर आज मोर झोली में डाल दे। आज मैं अपन झोली में लाके भीख मांगे तो आज मोर लाश तुहर हाथ में। बना के क्यों बिगाड़ा रे? बना के क्यों बिगाड़ा रे? बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। हे भगवान, परमात्मा, आज मैं तुम बोला दिखा दूंगा, प्रभु। हे प्रभु, आज सबका ही ध्यान रखते हैं। आज तो लइका बच्चा ला सुख में रख। मैं नहीं बाचों, अइसे लगथे मंगल बाबा। ममता बाबा, लइका खाय पिये नहीं जी। आज ये दिन रात के भैया बहिनी मन आज अतका गंदे दे, मैं एकर कर्जा ल नहीं चुका सकंव। चल लइका ला कोनो मेर नाश्ता पानी करा दे, तुम तो नहीं खाए इस गाल के ममता बाबा। ऊपर वाले, ऊपर वाले। ममता पापा। कइसे जी? चल जी, अब परदेस आ गे। हाँ। अब चल कुछ कोनो मेर काम खोजबो। हाँ। त जीव ह बचही। नहीं, सही बात हे, मैं बताऊँ। अउ परदेस आए हन, गाँव परदेस म अंतर होथे। कोनो बनी भूती करके, अरे काम बूता तो करना जरूरी हे। कइसे? आज मोर मुंह ले बोली नहीं निकलत हे। कइसे, का बात हो गे? भगवान के महिमा अपार हे ममता बाबा। हाँ। आज हमला का से का दिन दिखा दिस ओ। कइसे? सोचत हंव ममता पापा। हाँ। अब भगवान के छत्र छाया रही त सुघर काम बुता मिल जाही। नहीं, नहीं, सही बात हे। ठीक हे, क्यों? ले चल तो। ले। लीला हवय अपार ब्रह्मा के लिखा हवय। ब्रह्मा के लिखा भैया। लीला हवय अपार, ब्रह्मा के लिखा भैया कटे नहीं। ब्रह्मा के लिखा भैया कटे नहीं। सूरी बिना सुरता। इधर ले तो मोला छुटकारा मिलिस, इधर मुंह खट्टा रहा। ये मोर मूड़ के बोझा रिहिस इधर। अब मैं देखत हंव, ये हमार घर के कहाँ गे हे, मैं खाना बना रहे हंव। बढ़िया आके खा लेतिस, हम उन्हें थोड़ा खा लेते, अपन ड्यूटी में जाते हैं। अरे कहाँ गे हे? एला मैं कोन में खोजे जावंव? अउ गली में कोन में जाके देखत हंव, कहा के मैडम अतका दिन ले गली में नहीं घूमत रहिसे, आज कइसे गली में घूमत हे, दुनिया हंसही, अलग हो गे, कोन कहइया हे? अइसे कही, अउ एला घर के चेतनी हे, देख ली। मधु। आ गे जी। हाँ, मधु, आ गे। ए लो, पानी, चला खाना खा। ए, खाना खा लो। हाँ। सुनो मधु। हाँ। मैं अभी गली तरफ गे रहेंव ना, तो सरपंच भैया के साथ मुलाकात होगिस, तो कल के थाने में लेगिस हे। हाँ। तो सरपंचिन दीदी ह जिद करे लगे, भाई, थोड़ा खा ले। मैं खाना खा डाले हंव, खाना खाए के इच्छा नहीं मधु। एक काम कर, काय मोर खाए के, तैं खाना नहीं खाए, मैं जानत हंव, तैं खाना नहीं खाए होबे, तैं प्रेम साथ खाना खा ले। मैं तो प्रेम के साथ खाहां जी। अरे भात नहीं खा त दू पीस सब्जी तो चीख ला। देख मधु, जब खाना खाए के इच्छा नहीं है तो सब्जी का खाओ भाई? अरे करेला आलू नो हे जी, मुर्गा पकाए हंव। ठीक है मधु, कोई बात नहीं, होथे खुशी वाली बात है। तैं मुर्गा पकाए हस तो मोला खुशी नहीं है, मैं खा लेहूं। ओकरो घर में जब तक भाव खाथे, पेट ला भर के नहीं आवे, तोला जिद करी रहिथे, कौरा खा ले रहिथे। सुन ना मधु, बात अइसे नहीं जाने मैं खाना कितना खाता हूँ, लेकिन सरपंच जी थोड़ा ओवर गिरा दी, सर, थोड़ा ओवर हो गई, सही हो गई सर। भाई, अते कते खाना बना है, 1 किलो मुर्गा पका है, तो सब कौन खाए? ना, खाना तो खा ले। हाँ। बस ये के पड़ोसी पर लेके मन दे दे भाई, कोई बचे चीज तो है। काला दे देबो? अरे पड़ोसी में पाड़ा दे दे। अतका महंगा चीज है, तो मैं दूसरा बार खाना बना के रखी हूँ। बोले, "ठीक है भाई, तो चार दिन खा ले।" आज नहीं खाबो, काल खाबो, 15 दिन ले खा ले। ठीक है, फ्रिज में लेके रख दे, तो भी ठीक है। लेकिन मधु, एक बात है। का? मैं सरपंच भैया मन इहाँ गे रहेंव ना। हाँ। तो सरपंच भैया बोलिस हे कि भाई, तोला रायपुर जाए पड़ही। मैं कहेंव, "कैसे भैया?" तो कथे, "काम के भी पैसा भी है, कुछ सेफ्टी के पैसे हैं, और ये गाँव में ये मजदूरी हो ना, इधर मन के पैसा भी तो गरीब मन के देना है, तो रायपुर जाके तैं ह मेरा पास करवा दे, और पास करवा के पैसा ले आ भाई।" तो मैं हाँ बोल रहा हूँ, तो बोला, "रायपुर जाए।" कब जाओ? मैं आज ही जाऊँ। तो शाम का ना जाओ। देख मधु, सरकारी काम में 2 दिन, 4 दिन, 15 दिन भी लग सकता है। कोई जरूरी नहीं है कि मैं अभी जाऊँ, शाम का वापस। देख जी, 2 दिन, 4 दिन तो चल जाए, फिर 15 महीना दिन वाले काम नहीं चले। काबर, काबर? भाई, तुमन रायपुर चल दे हा, मैं घर ला देखिया, के स्कूल देखिया, के मैं खेत ला देखिया। मधु, जेन अलग होथे, वो सोच समझ के अलग होथे। अपन घर के भार हो संभाले के अलग होथे मधु। तो काम रायपुर के आवत है कि घर के कार्य नहीं संभाल सकती। तो तैं 5 साल बर सरपंच के संग में जुड़े के लिए नहीं त्याग सकत, मैं अपन जीवन के कमाई ले त्याग दंव। तोरो तरफ ठीक बात है। के हमला ते भारी गाँव में नौकर बनिहार नहीं मिली तोर आवत तक के। तो ठीक है मधु, मैं एक काम करत हूँ। हाँ। भैया, मैं नहीं जाता, मैं जीवन भर झूठा बन जाऊँ। हाँ। तो मैं नौकर लगा के ले आता मधु, तोरो काम मत बिगड़े, अउ मोरो काम हो जावे। अले मना, ठीक है, जावा, जा। ठीक है, मैं जाता हूँ। हे भगवान, आज वो छोटे भाई इस समय आज एक नौकर के समान कमा के से एक मुट्ठा भोजन मात्र घर में करत इस समय आज छोटे भाई के अलग होए बाद आज मोला नौकर की जरूरत पड़ गए। नौकर तो लगा ले हूँ, लेकिन मैं रायपुर में वापस हूँ तो मैं घर में का करिहूँ? एक काम करंव, मोर के पड़ोसी भाई सनत हवय, काबर बचपन के घर हमर प्रेम हे। कोई भी बात मैं ओला बोलता हूँ या मोला बोलथे, हमन नहीं नहीं कहन, तो एक बार जाके पड़ोसी भाई में संपर्क कर लेवंव। एक वो रायपुर के आवत तक के। कहे, भाई मोर घर कार्य संभाल दिही, का करे नौकर लगाहूं? पहली तरह भाई में जाओ, नहीं बोली तो नौकर लगाहूं। सरल भाई। हाँ भैया। सरल भाई। बाप रे। आनंद भाई, भगवान के दया से भाई। बहुत अच्छा सरल। कैसा किया? अरे कुछ काम ले बोल तो भाई। काम? हाँ, हाँ। मोर से? हाँ भाई। भैया, मोर से काम रिहिस त फोन करते, तुरंत आ जाता। सुन ना भाई, बात ऐसे सरल। सब बात के बाद फोन से नहीं हो रही। कुछ बात ऐसे रहिथे, सामने में जाके करे, बाद में चर्चा तो अच्छा लगता है। अतेक बड़े का काम हे? भाई, भाई, हमन ना दूनों भाई, दूनों हो गए भाई, अलग हो गए। अब मोर भाई परदेस भी चल दिए। अब तैं जानत हवस, मैं सरपंच भैया के साथ कुछ काम करवात हंव, अब करत भी रथंव। तो सरपंच भैया मोला रायपुर जाय बर बोलिस भाई, मैं हाँ बोल दे हंव। त मोर रायपुर के आवत तक के कहीं मोर घर के खेती संभाल लेते, दू ठी गइया ओकर सेवा कर लेते भाई, तो अच्छा सरल, बस मैं तो अतके आशा लेके आए रहेंव भाई। भैया, मोर ऊपर तोर अतका बड़े उपकार हे, जेला मैं जियत जियत नहीं छोड़ सकंव। सरल भाई, ऐसे में तो सब का करे भाई, मोर तो याद नहीं। देख भैया, मैं पढ़े छोड़ दे रहेंव, पांचवीं पढ़ के। हाँ। काहे कि ये भाई, तैं पढ़े लायक नहीं हे, तोर दिमाग बने हे, मैं पैसा देहूँ पढ़। अतका दूर तक के 12वीं तक के पढ़ाए, तैं छोटे से काम में मैं नहीं करूँ। मैं जा भौजी कहिबे, सगा ताही घर के जितना भी काम सब करके दे। बहुत अच्छा भाई, लेकिन एक ही बात सरल, जब तक तैं ओकर सामने जाके हाँ नहीं कहिबे, तब तक कोई विश्वास नहीं सरल, तब तोला मोर साथ चले पड़ही। चल भैया। चल भाई। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस दुनिया में लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। भाई। मस्त घर बनवाए भैया। हाँ भाई, ये तो भाभी के सब नौकरी के पैसा भाई। तो तैं ही मिले तो तोर भाभी ला बात लगा दो। हाँ भैया। हाँ, देखो दाई दीदी मन, अउ भैया मन, हमर मन के नगर जब तक आखिरी नहीं होही, अउ शुरू से आखिरी तक देखो तभी आनंद आही। अभी हमर के नगर तो अभी आधा होही, अउ देखो तभी आनंद आही, ये तरफ का होही। अच्छा भाई, दीदी, अबे तो भाभी बुला। ए, मधु। हाँ जी, हाँ जी। हाँ, मधु, आ। हाँ, हाँ। हाँ, आ गए। मधु, हाँ। वो परछी में करे जा रहा पानी ले। कौन है? अरे, मेहमान है भाई। कहाँ मेहमान? अरे, गाँव के कोई भी अपन बड़े आ गए, छोटे आ गए, घर में आ गए, बड़े मेहमान मान। मेहमान माने से इज्जत बढ़थे मधु। कोई भी आदमी आ गए, फिर इज्जत करके एक कप में चाय दे दे, एक कप पानी दे दे। एक दुनिया में सबसे बड़े इज्जत और व्यवहार है। हाँ जी, हाँ। कौन मेहमान है? का? ए गा पानी। सुनत हे? हाँ भौजी। मैं कौन मेहमान हे कथे गा? ए पानी घोर दे। का पानी? खुश रह भौजी, भगवान बेटा देहूं। ओकर नाम सौभाग्य का बेटा देगा। हत रे दुष्टी, ले बता, दुनिया के आदमी पाँव परबे, अपन ले बड़े के पाँव परबे, का आशीर्वाद दिही। जेकर कुछ कमी नहीं होही कि तोर फलाने कमी जा, तोला वही चीज मिले। सनत खान जानत हवय कि घर मन में बच्चे नहीं, कतका सुंदर आशीर्वाद देइस हे, जा भौजी बेटा तोला भगवान देवय। लेकिन दुष्टी भगवान के नाश होय, अरे भगवान के नाश नहीं होय, नाश होही तो जे भगवान पूरी प्रेम नहीं करते घर। का जानत हस, मोर करम रात ब्रह्मा लिखे, अब होही के नहीं। हाँ, जानत हंव। जब तक मैं भगवान से प्रेम नहीं रखबे ना, तब तक मैं एक जन्म का सात जन्म तक बच्चा कोख नहीं दिखे। ओकर उल्टा रे भगवान के। ए भगवान। ओकर खिचड़ी रांधा भगवान, ओकर भुजिया। ए भौजी। ए विश्वकर्मा महाराज, हे गजानन स्वामी, नहीं हमारे। रोज भाषा बनाई दे लेके बच्चा तो भर नाश हो गया। ए, चुप ना हो। दुनिया में नारी नहीं भी ऐसी। देख ना का इसमें कहिथे। चुप ना भौजी। ले, चुप। भैया, कैसे भाई? मैं समझदार हूँ। भैया, मैं समझदार हूँ, लेकिन बात एक ही सनत, कोई भी गलत चीज मोला आत्मा में सहन नहीं हो भाई। भगवान की दुनिया के आदमी जाके भगवान के चरण मस्तक झुका के आशीर्वाद लेथे, कि भगवान ला गाली देथे भाई, कितना न्याय वाली बात बता, तो घर में काम शांति नहीं। नहीं भैया, तुम रोज होत हे। नहीं भाई, रोज नहीं हो सर, ये आज बात सच में बोल रहे हो। ये मुल्तान। वो दिन चाहते तो परिवार तीन दिन जब फलनिया कमाई तो अच्छा लगे। अब अलग हो गए ना तो घर भर, घर भर मिर्चा सब। ले भौजी, तो हूँ चुप हूँ। ले, चुप। अच्छा भैया, मोला का काम करना? अच्छा भाई, बात देखिए, मैं तो बताया कि ठीक है, एक सेवा करना है। हाँ। और 5 एकड़ खेती, दिन में फसल देखना है। तीसरा बात है, तो भाभी कुछ भी मंगाही तो मैं सामान, तो सामान लाना है। तो भाभी कुछ बात बोली, यदि कोई भी चीज, हाँ, बोलना, बस। ठीक है भैया। भैया, तो गाय गरुवा है, बर्दी मिलाना है, भूसा खवाना है, पैरा देना है। हाँ। दूसरा बात है, खेती बाड़ी है, कुछ भी दवाई डालना है, बस। खाद डालना है। तीसरा बात भौजी, कुछ भी मंगाही तो मरहस लाना है। लाना है। चौथा बात भौजी, कुछ भी बोल दी। हाँ। हाँ भैया, कुछ भी मंगाही, कुछ भी कही ना, हाँ कही भैया। ठीक है भाई। भैया, तो तोला छोड़ दूंगा राज। नहीं, नहीं, वो सरपंच लेके छोड़े भाई, तो अंदर चिंता मत कर। ठीक है? ठीक है। पाप में। आनंद भाई। ए मधु। हाँ जी। सुन। हाँ। मैं जात हूँ, रायपुर जाहूँ। हाँ। लेकिन बात एक ही तो समझा रहा था। हाँ। छोटे देवर होथे का? या, छोटे देवर बेटा समान। बेटा समान। सबसे दुनिया मीठा का चीज है? या, सबसे मीठा का, सबसे मीठा जुबान है जी। बहुत अच्छा। ओकर बाद में शक्कर है। अरे, गुड़ शक्कर, जुबान ऐसे वाणी बोलिए मन के आपा खोए, अवरन को शीतल करे, आप ही शीतल होए। वाणी बोल के दूसरा ले दिल शीतल करे तो आत्मा शांति मिलती है। हम तो नहीं प्राचीन नहीं बोला जी, हमारे इसमें आदत है सब दिन। बहुत अच्छा मधु। तो ये तो बेटा समान है ना? हाँ। ये बात अब मधु चल, कान खोल के सुन ले। हाँ। मोर सरल भाई के, तो एक बार खाना नहीं देबे, एक टाइम खाना नहीं देबे, लेकिन मोर छोटे भाई कड़ी जुबान मत देबे। कड़ी जुबान के देबे मधु, का कही? भैया का 15 दिन भर के रहे, भाभी के हाथ ठीक नहीं है, भैया के हाथ ठीक नहीं है, तो आखिरी में हमारे प्रेम में टूटी आ गई, एक नाम लेकर भाई को प्रेम के साथ बढ़िया खाना खिला दे। ए बात का बिल्कुल चिंता मत कर जी। हर भगवान में हर तरह के फूल नहीं चढ़ाए। ठीक बात है। शंकर भगवान में धतूरा के फूल चढ़थे। हाँ। तो दुर्गा मैया नहीं चढ़े। नहीं चढ़े, सही बात है। सनत वो मैं खाना खवाहा, आ वो मीठा जुबान है वो खाना खवाहा, जेन अपन घर में नहीं खाए। बहुत अच्छा, मतलब, मैं चाहते हैं। ठीक, हाँ, भाई, हमारे घर में का कमी है जी, चार मेहमान खा ले कम। नहीं, नहीं, मालिक के पास हमारे घर कोई कमी है ही नहीं है। तो मैं निकलत हूँ। निकला था तो सुना ना का? सुना ना का बात? अब देख ना, तुम जाबो का था, बला किला वो के तुम्हारे में तो तुम नहीं सुनना लगते। हाँ। कम से कम पहुँच गया तो कम से कम मैं फोन तो लगा ले, मैं पहुँच गया। ठीक है मधु, मैं जहाँ रात को पहुँचे, वो लगा दो, ठीक है? मैं कैसे खुद दे तीर ले? देख मधु, बात इसी, यदि हम दोनों जन ओकर बात अलग है, अभी सामने में भाई ऊपर कमरा में बैठे हवय, और ते मोर भुजा में हाथ रखल कायदा वाली बात है मधु, हैं? यदि भाई जान जाने का बोली, भैया भाभी में ऐसे ही खड़ा होती था, तो थोड़ा बोला, गलत लगी। ऐसे बात नहीं है जी। हाँ। एक तो दोस्त है, कैसे खान में जोरे जोरे घूमत रहे तो अरे गलत बात है। मैं दोस्त है, तो जावन जिंदगी के संगवारी है। हाँ भाई, जिंदगी संगवारी हो, मैं मानत हूँ। लेकिन अपन भी तो पति पत्नी चलथे, कोई दूसर सामने भावे, वो भी तो पति पत्नी भी एक भाई बहन समान। माने हम चार के बीच में तो जांच नहीं सकता। नहीं, अरे जाबो, फिर अलग अलग जाबो ना काजल की, और हाथ जोड़ के जाबो तो काजल की। अरे गाड़ी बैठ के जाते ना काय? अरे वो सब अलग बात, वो तो दुनिया ले जाती। संसार देख ले जी, पीछे में बैठे रहते हैं। ये वही बात को सुनना, सुनना भाई कब बैठे हवय, जानी? अउ मैं जात हूँ, अउ मैं रायपुर भैया देखत ही रास्ता। ले बता। ठीक है? ए तो गा रायपुर। अब बच गे डोकरी या डोकरा। ए डोकरा खिचड़ी रांधे का मुर्दा गिर जाती। तेन ह मोर में चांटे, ते परछी नहीं छोड़े। आज अलग होय, तिरिया हे। खाए नहीं पाए के डोकरी के मइके गे सिंघनपुरी। उहाँ ले कोको ले खा के आई, ते परछी कोटारे रे। एकर नाव से डोकरी माटी के मांदर बइला। बिन जांगर के, अक्कल के ना दिमाग के। मैडम के रही डोकरा, हाँ, कहतो। आवत हुई मुंह लग। डोकरी। काय डोकरा? तैं मोला रेंग कथस, तैं कइसे ते बेर, बेर, बेर। त मैं लुगरा तुम्हारे नहीं रेंग सकंव, तैं बने रेंग ना। त महूं तो सियान हो गया, त कहाँ अब जांगर पहिली कस नहीं हे। हरियर सूझे। कइसे हरियर डोकरा? हाँ, भाई घर जाके बढ़िया रहे हैं, लेकिन मंगन घर, मंगन कइसे मंगन में रहिबो? तीजा पोरा बनने के रहे, त ये भाई। घर ले निकले असन नहीं करत रहे। हैं? हाँ। अब मैं चिंता मरे तो भगवान, दू झन बेटा बहू तब तितिर बितिर हो गए। ना हम लखा पी नहीं तन कहीं, कह दिए। अइसे कहिके दुख लगत हे। फेर तोर मइके में गे हंव। हाँ। तब तुम हमर डेढ़ सारा बोली में मिठास मा। त कइसे नहीं रही? तोर बहिनी में नहीं रहा मिठास, हमर भाई में कत्ता मिठास रही। हाँ, वो तो हाँ। अब वो मया मइके के तोर भैया हाँ। होगा। या, काहे भैया को की फंसे? वो है तोर भैया है, अब हाँ। नवा डौका लोग। काय है? हाँ, तो वही ले तो काम भैया डौका। दस वो। चलो, ताले में तो लगारू नहीं लगाओ। राहना तो आ ले भाई। आदत पड़ गई है। जोरे हवे तोर भैया। हाँ? जोरे। का का जोर दे डोकरा? अब का बताओ, का का जोरे तेला कोई दे, बारी डाले आते ना, देख ले हमार। और दे हमार जेठ सारा बैठे। हाँ, बैठे। बारी में देखा, भाटा, मीठा, पता लगा है। हाँ। राखा तो इधर धर ले आ, कैसे, कैसे मंगल लगते तो बढ़िया समय में आए थे। हाँ। कत्ते बढ़िया खवाइस। देख बता का का खवाइस। हाँ। अब वो ये बनाइस गुपचुप। हाँ, डॉक्टर भाई। तो उन खवावे, अपना हाँ। खवावे, तो गोठियावे चुप चुप। हाँ, डोकरा। का का गोठियावे, नहीं तो दोस्त संग गोठियावे। बने गोठियाती थी, मैं आज बहनी रे, रही ले, दो चार दिन से कहा। अब महू लगे है ना, तब कस के खवा पियाई सब दारू। दारू? हाँ, दारू। हाँ। त तोर भैया पर नशा उतारू। नशा तो आय डोकरा। चेते नहीं यार, तो मैं कहता, "तेरे काबर पी ले चार, अब भागे तो पी ले नहीं साले।" हाँ। अब मोर संग बैठी ते पी ढाल। ज्यादा होगा। पीली कस के दारू, अउ बनाए के खाई से कुकरी, तो ज्यादा होगी तो पानी की मौत। मरे जी ने खाता। मसाले मोर धोतिया उछल दे। ओते बेले मोर भाव का का खाले बता। अब मस्त रांधिस आए त कबे हाँ। बढ़िया रांधिस भांटा, आलू, कांदा, कोचई, हाँ। आए ता शुरू हो गए पोंकल। पीता। ये नहीं कहीं के शुरू हो गए, पेट पीरे। हाँ। तो खट ले काची दे दी दवाई। दवाई में गोली हुई हो। मार गए वो। मार गए। ऐसे बड़े लेके से आए हैं, तेला, तेला खाए हैं। हाँ। तीन हाथ भूल गए। भूल तो गए। और रात हुआ तो खाए का मन नहीं है। हाँ, हाँ। खाबे? नहीं, खाना खा रहे हैं, ठंडी गर्मी, पेट हम मोटा मोटा लगे, पर आज खाए नहीं हम। नहीं दादा, खाए के मन नहीं है। हाँ, हाँ। तब भले खा ले डोकरा, मैं देख देख के रह जाता हूँ। अरे नहीं खाओ, मोरो खाए के मन नहीं लगत हे। नहीं लगत हे? नहीं लगत हे, रात हो गए, कइसे करी? तो कइसे करबो? चल, सुतबो। ये बनिहार जाई हो। नहीं हो, तैं सुतबे त रात भर मैं पहरा जागहूँ। तो बात हे, जागत थोरे रहिबो, सुतबो बस बोले ही। चल। चल, दसना ल दसा, अब मोला जाड़ असन लगत हे साले, बुखार। जाड़ लगत हे? हाँ। ए, कमर में राहत बनी। जल्दी दसा ना, एक काम करबे, पैर ल दसा देबे। हाँ, वही में कोसी अंगरे अंगरा बिछा देबे। दादा, जनई हो गरमे गरम लस लस आ जाऊं का हो। हाँ, डोकरी। अरे दुआरी डाहर झन सुतबे, नहीं तो बेंदरचिन कुकुर हे तो हाँ करत हे। इधर आओ, आवत हे। ए डोकरी, दुआरी डाहर झन। हो सकत हे दूनों कहूँ झगड़ा होत परे, दसरम कूद बैठी। हम खदर बदर हो जाबो। ये भौजी जागा कथे हो। डोकरी, मैं भीतर में नहीं सुतावँव, गरमात हे। गरमात हे। तैं दुआरी डाहर झन सुतबे। आ कुकुर मन भरमात हे। ले वो, तैं सोए लगे, त ले न मोला लदाक। अरे कथी लदाक चाहे साल ला लदाक, लदाक मोला। ए भैया, कुछ बताए नहीं अभी तक के, का मजा, बिना जोगी को कितना तो गुस्सियाही, बस ये पूछ लो। भौजी! काय गा? डोकरी, सो गए हो? ए भौजी, तुम तो पूछो से का बात हे, तेने इतना झगड़ा होता भैया से, इतना खाओ पी होते हो, पूछो भौजी। सो गए डोकरी? नहीं सोया डोकरा। कर देना वो। एकर का खंगा देना देना कहिथे? बला दे हो। माँ खुद डर गया ना। तो छोड़ दे, भाई, हाँ। भौजी। काय का? एक ठो बात पूछो। सना, एक ठो बात का पूछना, का बात हे तुम्हें? सुन तो, अउ ए मोर भौजी, तैं मोला बता काबर रिसाए, तैं मोला बता काबर रिसाए। कइसे जी मोर छोटे देवर बाबू, कइसे जी मोर छोटे देवर बाबू। डोकरी। काय डोकरा? सुन तो, तैं मोर डोकरी, तैं मोला काबर भुइयां मा सुताय? नहीं, भुइयां में सुतत का, गद्दा से पत्थर सुतबे। कोन तोला दारी दिसे, कोन मोर में सुघर बोले न गोठियावय, ना मोर लइका न बच्चा, एको झन लोग लइका नहीं हे, त का मैं अकेले एक दिन घर में पहा लूंगा? भौजी, देख अभी अभी मन अलग हो गए। भैया के मनवा मानसिकता टेंशन चाहिए दे, कुछ दिन के लिए सब ठीक हो जाही। आदमी सोचथे का, दुई के दुआ रहिबो, ऐश के साथ खाबो, कमाबो, जिंदगी में मजा उड़ाबो, का धरे? त तोर भैया मोला परिवार के झमेला में लेके फंसाथे। सुन भौजी, सबके मन बराबर ना हो। हाँ। अच्छा, मोला का काम करना हे, तोला बता। तोर भैया जे का देना? गाय के दूध निकाल दे। मैं तो काबे मैं कहीं हूँ। भौजी, गाय के दूध निकाल दे, पैर फूट दे। नहीं, अभी जो हवा चला है। गरुआ गाल मत निकाल। तो का काम है तू? सनक। हाँ? तो लइका बच्चा का झन हे? का बात करते भौजी? अभी बिहाव ही नहीं होइस। पिछले साल कहाँ होही के किताब? खोजे रहे भौजी, लाख लाख एजेंसी हो। हाँ, बोले अभी समय है। डोकरी, काय डोकरा? फेर एकर काय खंगे हो? डोकरी कहाथे? काय? लइका होही हो। अच्छा, तो डोकरा नहीं बाँचस तैं। अच्छा भौजी, का काम आ जाओ, पहले बता। सुना? हाँ। अच्छा, ए बता, मैं कैसे दिखथंव, पहले बता। ये कोनो काम हे? या, मोर पूछे काम तोर बताए काम। भौजी, कैसे दिखथे? सेम जूही चावला से। गा। तो, लेकिन आज भी देखना, कभी दर्जी गली में देखना, हाँ। देखने वाला का कहिथे? भैया के नवा दुल्हनिया जात हे, का ऐसे दिखथे? ए मोर शादी के साड़ी पगला भी रखे। डोकरी। का डोकरा? मोर बर मया हे हो। अति मया। मैं कैसे दिखथंव? ये दादा, डोकरा, भगवान कसम तो एक नंबर के दिखथस। मैं कैसे दिखथंव डोकरा? मैं तो दू नंबर के हव। ये बता तो मैं कोन हीरोइन असन दिखथंव? तैं हाँ, तैं हाँ डिम्पल कपाड़िया। अब मैं कैसन दिखथंव? तैं हाँ डोकरा? हाँ। कादर खान सुनील शेट्टी असन दिखथंव। कादर खान वो अमरीश पुरी। भौजी, का काम आ जाने के लिए बताना। काम? हाँ, हाँ। सनत, तोर बर तो काम बहुत हे पगला। बता ना भौजी, का काम हे? तोर हिसाब से मैं काम आ जाऊँ। देख, तैं हाँ, मोर संग प्यार करबे नहीं, बता। नहीं। डोकरी, तैं मोर संग प्यार करबे नहीं। छी, कैसे गोठियाथे डोकरा हो? ए भौजी, सुन। हाँ। तोर हर बात माने बर तैयार हंव। हाँ। प्यार के खतना न कभू होय न हो सके। अतका जिद हे। भौजी, सनत कभी ऊपर ले देखे जंगल नहीं जाने। सनत वो जिद्दी इंसान हे, जब एक बार नहीं की नहीं माने ना, नहीं, नहीं। सनत, हाँ। अभी मधु ल देखे हे, चिन्हे नहीं हे। ओ जिद इंसान तोर ले ज्यादा, अगर जेन चीज मोला पसंद आ गे, ओ चीज ला पाए के हम कई हजार लुटा देथे। ए भौजी, सुन, हाँ। दुनिया में पैसा लुटाबे, लेकिन सनत बिकाऊ इंसान नो हे। सनत, हाँ। अगर तोला लीम पेड़ ले आमा कहवा दफा। ए भौजी, तैं भैया कहवाबे, लेकिन सनत हे ना, लीमे की। अउ कहे पड़ जइता? नहीं, तो चुपचाप सही बता नहीं, मैं जात हूँ। ए, कहाँ जाबे? डोकरी। का डोकरा? प्यार कैसना होथे? मैं का जानंव डोकरा? प्यार ह करिया रथे धुन गोरिया। मैं नहीं जानंव। लाली रथे धुन पंडरा। ले चल, सो जा। सही से बोल, नहीं तो मैं जात हूँ। कहाँ जाबे? मैं तो घर जाऊँ। देख, अंदर मत आए हैं। हाँ, मैं तो हूँ। हाँ, मैं। डोकरी अउ डोकरा परछी म सोए। समझ गे? अगर डोकरा चिल्लाहूँ, ए रे डोकरा, तोर बेटा सनत के घर म मोर बर रखवार लगाए। अगर नियत ल देख, मोर साड़ी पकड़ के खींचत हे, अइसे कहि दूँ, अब पूरे मोहल्ला ल जगा दूँ। तोला इतना मार मारे तो बेइज्जती कर दूँ, समझ? ए भौजी, सुन, अइसे झूठ बात सनत नहीं डरय। नहीं डरय। चिल्ला ले, मैं जा। चिल्ला। चिल्ला ले। ए डोकरा! ए डोकरा! तोर पाँव पर बाबा इतना करत हे। मोर पाँव मत पर, जेन कर तेन कर। मान जा डोकरी तो। हाँ। ए डोकरा। का? हाँ, हम तोर में नहीं सोवन। का बा? का हो गे हे? कब तक बहिनी ये डोकरा के नाक ह बजथे, गाड़ी मोटर के साइलेंसर फूटे असन। हाँ, मैं गाड़ी मोटर के साइलेंसर फूटे बरोबर। नाक बजत हे, साइलेंसर फूट गे, धुंगिया ही देवा। तो पुराना हो गे। चलो तो फिर ठीक हे, बैठ गे रे। चुप। भौजी, आय। मोला 1 मिनट समय देबे? काबर? सोच ले। सोचबे? हाँ। ले सोच ले। डोकरी। काय डोकरा? एक बात हे। का बात हे? 1 मिनट मोला समय देबे। 1 मिनट का, 2 मिनट समय देते हो तोला। तो पर एक बात मैं कुछ सोच लेते हूँ। सोच लेता। मैं सोच के आ जाते हूँ। हाँ। देख तो बाल्टी में पानी हे नहीं? हवे, हमारे होते। दे ला ना। कहाँ जाबे? सेप्टिक जहाँ। ए भौजी ह जबरदस्ती कहत हे, मैं तो उसे प्यार करत हूँ। यदि प्यार नहीं करत हूँ, बेफालतू बदनाम हूँ, फिर मार खाहूँ। अउ सामने में डोकरी डोकरा चिल्लाही त मोरे गलती बनही, ओकर से अच्छा मैं काबर मार खाहूँ? जेन गलती करे वही मार खा। त मैं अभी भौजी संग ऊपर छव प्रेम करूँ। अउ जब तक कि एला भिखारी नहीं बनाए, मोरो नाव सनत। भौजी! सनत! कैसे सोच करे? तो स्कूल जात ना, ऐसे लगे कि भौजी बोल दी तो बोल ले, कैसे लगे? ए, अपन बारी में कैसे एक टुकना खीरा धरे खड़े रहा तो मोला नहीं देखे। लाज लगे भौजी, धर मुड़ी में नहीं तब के आके। ईमान से मान तोला ना, पहली पहली देखे। हाँ। अउ देखे गे रहा। मोला। अउ बारी डार बुक बुक निकला। हम थोड़े जानत ना, मैं देखे ला आए। गिज गिज हंसत हे। अउ रख ले से आँखी मार ले। चुप। एक बात हे भौजी। हाँ। मैं प्यार करे बर तैयार हूँ। हाँ। मोर हर बात ला तैं मानबे। बिल्कुल। तोर हर बात मैं मानहूँ। हाँ। है मंजूर? मंजूर हे। पहली बात ये भौजी, जब तक के भैया नहीं आही, तब तक के तैं स्कूल नहीं जाही। क्या, त दिन भर घर में का करबो जी? देख भौजी, प्यारे से उनकी नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो तुम। दूसरा बात ये भौजी, जब तक के भैया नहीं आही, तब तक के तैं खाना नहीं बनाही। त खाना कौन बनाही? भौजी, तैं 32,000 वेतन झोंक सकत हस। दूसरा बना दे, तो रमकेरिया चाही छरिया जाथे पूरा। ज्यादा खोबे त छरियाही कि भौजी, दुकान में निकाल, वो क्या सकती? हाँ। दूसरा बात हे, भौजी, 32,000 वेतन झोंकत हस, 3,000 नौकरानी दे सकत हस। हाँ, त मिलही का? मैं तो लाहूँ ना, लेकिन कारी असन हे। अउ खाना कैसन बनाथे? खुश हो जाओ भौजी। अरे, 3,000 का 3500 दे दूँ। तीसरा बात हे भौजी। का? मोर प्यार करना नहीं आही। प्यार करे नहीं आही? कैसे प्यार से भात साग ला खा लेथस? मिठाथे। वही हे प्यार हे, जेमा स्वाद रथे। त तैं आज के बाद मोर बात मानबे? मंजूर हे, मैं तोर बात ला मानहूँ, तैं मोर बात। डोकरी। डोकरा। मोर बर मया हे वो। अति मया हे डोकरा, अउ मोर बर? तोर बर तो भारी मया हे, देखते रहो तो ऐसे लगथे आँखी फूटते नहीं सुहाय। या, कैसे देखते रहो फिर फूटते नहीं सुहाय के? अरे वो काम बुता नहीं सुहावय, हाँ। देखते रहो, हाँ, कथा। हाँ, हाँ, तो ये तो बता, तैं मोर बात ला मानबे? काबर नहीं माने हम? मैं तोर बात ला मानहूँ। हाँ। जैसे मैं, हाँ, मोर काम हे। हाँ। ते काम ला तैं करबे। हाँ। अउ तोर काम हे तेला मैं करहूँ। हाँ। तैं भारी बर्तन मांजथस नहीं। हाँ। तोर काम हे। मोर काम हे। रांध के देथस नहीं। हाँ। वो तोर काम हे। मोर काम हे, फिर लइका मन के। कचरा ल फेंकथस नहीं। हाँ, फेंकथस। वो तोर काम हे। हाँ। गोबर ला सकेलथस नहीं। हाँ। गोबर ला निकालथस नहीं। निकालथस। वो तोर काम हे। मोर काम हे। मैं तो गोबर ला निकालहूँ। चुप। भौजी। आय। लेकिन मोला तोर हमर मया के से बात के छोट हो गई। सनत, हाँ। एक दिन बर ना पगला। हाँ। ये मरद तो जियत तक। कैसे? बात की है? बतावा। बता। भले जान जाही तेरे छोड़ा मोला किरिया कसम जाही। भले जान जाही तेरे छोड़ा। एक बात तोला बताए तो भुला गे। का बात? देख भौजी, हमर प्यार के शुरुआत। हाँ। यदि तोर इच्छा करही, प्यार आगे बढ़ा दे। भौजी, मोला बहुत बड़े एक ठो बीमारी। कैसे बीमारी कथे? मोला धड़कन बीमारी छुपे। ये तो कैसे धक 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 जनरेटर के साथ। धड़कन बीमारी भौजी, जैसे घड़ी का सेल लगे रहिथे, हाँ। तब तक चलथे, वही तरीका से। डोकरी। काय बेटा? हाँ। कैसे हाँ हाँ कहिथस ओ? महूँ ला बीमारी हे, कैसे गरसथे। तोला का बीमारी हो गे हे? ना बतावस, ना चेतावस, आय? पेट भर खावत हस, नींद भर सोवत हस, आँखी भर देखत हस, कान भर सुनत हस, अउ का तोला बीमारी हो गे? झड़कन बीमारी हो गे हे। ये दादा, झड़कन बीमारी। मैं नींद भर खावत हँव, अउ भूख भर सोवत हँव। डोकरी, बढ़िया दिखत हस मोला। का, जियत हँव त देखत हँव डोकरा। हरियर दिखत हँव। हाँ। गोठियावत हँव। हाँ। फेर मोर भीतर ह जय राम। ये इलाज पानी जल्दी कराबो डोकरा। अरे वही पाके तो आय। भौजी, भौजी, आज जे खवाजी सही। अते भारी बीमारी धरे बैठे हस गा, एकर इलाज नहीं। इलाज हे भौजी, सबसे बड़े रुपया। पैसा नहीं। पैसा तो किहा रे क्यों? अभी तो रायपुर निकल जाए तो जेल होने का इलाज करवाने। तो तोला पैसा का चिंता हे जी? पैसा तो मोर में हे ना। अच्छा, ये बता भौजी, तो एटीएम में पैसा कतेक हे? मोर एटीएम में 5,00,549 रुपये हे। खैर, ओतका नहीं लगे भौजी। पिछले साल ना 2020 में हाँ। चेक करवा रहे हो ना, वही 5,80,000 के लगभग बता रही। 5 लाख 4? नहीं, नहीं, 4 लाख। 4 लाख। 4,80,000। हाँ। एक काम करो भौजी। का? 5 लाख में निकलवा लेते हैं। हाँ, डॉक्टर करा के कार बारे कई रिपोर्ट लिखवाए पड़थे। हाँ भौजी, रायपुर जाबे कहीं 4,90,000 की, 10,000 के नाम लिख के वापस आओ। हाँ। वो निकलवा लेते हैं। बस जी, पता है तो फिर लाख दे दो। अइसे त एक काम कर ना जी। भौजी, मोर तबीयत ठीक हो गे ना, देखो जिंदगी तो होही। देख, ए मोर एटीएम पकड़। State bank. हाँ, लिखाए नहीं। अउ एखर नंबर ला जानत नहीं। मैं का जानहूँ भौजी, गुप्त नंबर। कवर्धा जा। एखर का जानबे, पिन नंबर? कोई मत। 4455। जान, जान। हाँ, 4455 हे। डोकरी। का डोकरा? नींद पड़त रहिस। तोर एटीएम हा चालू ही नहीं, एसबीआई के। काखर? तोर एटीएम। हाँ, चालू हालत में हे। एटीएम बने हे। हाँ, सुग्घर हे। दे तो। कैसे करबे? पैसा निकालहूँ। पैसा निकालबे त ओमा के नंबर जानबे, चार अंक तब तो निकालबे। त कुचरिया तो नहीं निकाली। मैं धर देना। कहाँ? संदूक में। अउ ते संदूक ला ला। ताला लगा देना, कैसे निकालबे? तो ताला टोरिया। चाबी पाए तो। सना। हाँ भौजी। अउ जाए बर जात हस, फेर जल्दी आवे, हाँ? भौजी, मैं जात हूँ। हाँ। भौजी, जाए के मन नहीं होत, लेकिन भौजी। तोरे चेहरा ला देख के जियत रहिथंव गा। चेहरा ला देख के जियत रहिथंव गा। चेहरा ला देख के जियत रहिथंव गा। ए मया मोरा। ये में झन सूत। कहाँ सूते डोकरा? हाँ, दादा, भरी नींद में सारे हा, फिर छाती ऊपर चढ़ गिस। सब यहाँ जाबे का, कहाँ यहाँ भूत आही डोकरा? हाँ, भोंरी खोदरात रहिस। ओ। दादा, भरभरा। अरे दादा। वाह रे दादा रे, कैसना भूत हे साले, दोनों बेंदरा, एकदम काय अंधियार में दिखी। चल, चल, मैं नहीं सूतंव। जब्बर भूत में झन सूत, में घूम। कहाँ? चलो, डोकरा घर जाके सूतबो। कौन डोकरा घर? वो पटेल मंडल घर। चल, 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 नहीं सूतंव दाई, हम तो आघू में नहीं सूते, चल, घर हो जाती। मोर पूर्वा के भाग गई, नहीं तो बांध के टोंटा डाला धरे अस करत रहे। हाँ, दादा। हाँ, दादा, आवा है हॉस्पिटल इलाज करवाहूँ कहिके। अब मोर जीव ओकरे कोती लगे हवय। कतका बे आवय, त कतका बे देखंव कहिके। मया होगे गा तोर संग, मया होगे ना। आँखी लगाए देखे, आँखी मटकाए, आगू मया के बइहा, कइसे मुचमुचाए। नैना लड़ गए। नैना लड़ गए, नैना लड़ गए। ए भौजी में पैसा तो खत्म हो गया। बल्कि घर के घर और कहीं ना कहीं रहना। कोई भी तरीका से मोला भौजी के खेत ला गिरवी धरवाना हे, घर ला गिरवी धरवाना हे, गहना लुटवाना हे। भौजी! आप कैसे हो? एकदम स्वस्थ। झूठा। लो, लो। हाँ, चिटपट नहीं कर। पता है, लो भौजी। कल फ्रेश हो गए? एकदम फ्रेश। बहुत जल्दी हो गई सी बात। भौजी, गया था डॉक्टर के सामने 5 लाख पैसा लेने। अब उठाई? उठाए किसी ने भौजी, डॉक्टर, अरे दूसरे पेशेंट को छोड़, पहले इसका। ऐसे कहीं? तुरंत दूरबीन द्वारा भौजी पूरा कितनी बीमारी है। अब मस्त रहा, फ्रेश? एकदम फ्रेश। अब कोई तकलीफ थोड़े? कोई तकलीफ नहीं, कहीं बोल लेता। अच्छा, ए बता सना। का, का? अब तैं लिखच नहीं। कि भौजी फेर फंसा दिही का, लेथस नहीं काला। हाँ, ये जूता देखत हे, पूछत हे कि मतलब लेथस नहीं, पहिनत हे। लेथंव भौजी। कब? एक दू साल में एक आध। एक दू साल में का कर? रेट बढ़ गे भौजी। त मैं तो रोज लेथंव, ओखर बिना रहे नहीं सकंव। भौजी, आजकल 500 रुपया जूता घलो नहीं मिले। ए जूता मोजा वाले बात थोड़े का। का? ऐसे थोड़ा सा चलथे। थोड़ा सा। एको तीस को चल। नहीं, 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 हम तो विधवा परिवार के। हमर में दारू, मंद, महुआ, मांस, मटन सब बाइकाट बंद। साहेब बंद। साहेब बंद कि वो नरियर में भी, बाबू मन तो वो नरियर में तो पूछ नहीं रहे। गोलवा, गोलवा। हाँ, गोलवा। एकदम सादा भोजन। त का काम के, तैं का रे? तोर बात ला मैं मानों भौजी, अउ मोर बात ला तैं का रे? अउ तोर सेती पगला 2 किलो मछली निकलवाए हे, कम से कम एक बाटल दारू हे। अब तक कबीरहा परिवार के नहीं चले। भौजी। पहले बता देते, इसमें मैं तोर संग में बोले रहितेंव। भौजी, तैं खवाबे ना। हाँ। तैं पियाबे ना। दारू का 505 में पी दूँ। हला? 505 जहर ल पी दूँ। अउ तैं खवाबे त मुर्गा, बकरा, हाँ। बरहा ल खा दूँ। ऐसे? यही ला मया कहिथे सब। अलबेला मोरे भौंरा रे, बही बना दे मोला, पगली बना दे मोला। अलबेला मोरे भौंरा रे। बइहा बना दी। काम बुता माता बर मोर मन नहीं लागे। काम बुता माता बर मोर मन नहीं लागे। देख बिना संगी मोर मन नहीं लागे। देख बिना संगी मोर मन नहीं लागे। बना दी। भौजी, हाँ? अभी ते मस्त दारू पियाहूँ, मछली खवाहूँ। हाँ, हाँ। का पता भौजी, ये नसीब म संझा ले पटारा वाले काम लिखे दूँ, टमाटर के झोझो। कैसे? भौजी, मत पूछ भौजी। शरद, अपन दिल के बात ला तैं नहीं बताबे, त मैं का जानहूँ? अब मैं तोला नहीं बताहूँ, तैं का जानबे? भौजी। हाँ। मोर से बहुत बड़े एक ठो केस हो गया। केस हो गई? का केस? एक्सीडेंट। तोर से? हाँ। वही सगा मन आए रहे साले मन। हाँ। वहाँ वाले, मिनमिनिया वाले मन। हाँ, हाँ। बाबू कहिथे सगा मन आए, बेटा जा जलेबी ला ले, कौन घर ले, ठीक है ना? हाँ। वही एक झन के गाड़ी मांगे। हाँ। तो फिर रफ्तार में जाता होती, एक झन धोखा साइकिल मारते। हाँ। मोरे साइड मारे भौजी। कतेक रफ्तार में? 120 पे चलाए हूँ गाड़ी, जाके डोकरा संग झपा दी। अब वही पुलिस के डंडा ना, आँखी में उड़ा दी। अभी ओकर बेटा फोन करिस हे कि डोकरा मर गए। गौ। गौ। बने मर गए की रहा। अगर जीतिस ना, त इलाज करवाते तोर खपरा नहीं बाकी। ओ का मरे? मैं मर गेंव। कैसे? ओकर बेटा कहत हे, कम से कम मोला 15 लाख पैसा दे, नहीं तो रिपोर्ट करहूँ। कतका? 15 लाख। तो नहीं देबे त? नहीं दे तो रिपोर्ट करही। तो पुलिस घर में जाही? पुलिस घर में तो सामने में डंडा मारत दिखही। तोर ऊपर केस हे? एक्सीडेंट केस मोर ऊपर हे। सनक? हाँ। वो कौन पुलिस हे? चल मोर से संपर्क करवा। ये तो भाई, चार ठो पौवा धरे तो चार छुआ के 100-200 लोग। एक्सीडेंट केस मर गए मोरे हाथ से। बड़े धारा लग गए। बड़े धारा लगे। तब 15 लाख पैसा सनक। तहूँ कहाँ पास होके काम कर। हाँ। कम से कम दिन में लट्ठे कमर धर, कम से कम चार घा जाता। एक बिहनिया, एक 10 बजे, एक 2 बजे, एक संझा 7 बजे कम से कम। देख जी, मोला चार घा जाए के समय नहीं हे। न त अंदर होवत, न त डंडा मार खात। अभी ना मधु जी, अरे त टेंशन मत कर पैसा का। तोला पैसा के टेंशन हे? तो हूँ तो पैसा कहाँ पाबे? 5 एकड़ मोर जमीन हे। मान के चल, गिरवी धरबे तो 12 लाख मान ले। 12 लाख के, कम से कम 5 लाख के घर हे। आधा कीमत 2 लाख। कम से कम 1.5 लाख के मोर गहना हे। 50 के जलता काट के 1 लाख। भौजी, भौजी, 12 दूनी होथे 15। हो जी। हाँ, हाँ। त तुरंत पकड़, एक ते पर्ची पट्टा, ये सब गहना, अउ जल्दी बरी होके आ। एक सेकंड बरी होके भौजी, तैं कहिबे ना, माँ कसम दुआरी ले ओ पार नहीं माने। एक और सेकंड पगला, अक्का दे फके ना। ए मोर जिंदगी तोर। तोर मया, तोर मया पिरित हारा। मया पिरित राजा बड़ा जोर। मया पिरित रानी बड़ा जोर हो गया। भौजी, मंगलसूत्र दे देना। काला? पूरा। सना, जब तोला पूरा पैसा दे देंव, पूरा खेती खार सौंप देंव, पूरा गहना दे देंव, ये मंगलसूत्र म का रखे पगला? देख भौजी, तैं अपन घर ला पूरा गिरवी रख दे मोर नाम। हाँ। घर ला गिरवी रख दे। हाँ। पूरा गहना उतार दे। मंगलसूत्र म का रखे? सना, मंगलसूत्र के मतलब ये होथे पगला, एला हर सुहागन औरत समझथे कि एकर मतलब का होथे। का होथे, बहुत जान ले रहो। ए तोर भैया के, तोर भैया के शादी के निशानी हे। माने आज भी तोर दिल में भैया बसे हे। हाँ। ऊपर छवा प्रेम करन हर अखबार रख तो गहना ला। अब आज के बाद तोर शकल मुँह मत देखा दे। अतका मतलब टेंशन हे मोर से। हम तो ये जान दे बर तैयार हन, मंगलसूत्र नहीं उतार सकत हन। बोल, बाला उतारा, शर्ट उतारा, जूता उतारा। एकर जरूरत नहीं हे। आज के बाद भौजी, सनक तोर लिए मर गे, त मोर लिए मर गे। सनक, अतका अपन मन ला उदास मत कर पगला। भौजी, तैं मोला पहिली प्रेम में फंसाए हस। ए कुंवारा बारा के सराप हे, तैं भोगबे। मोर कल्पना धरही तोला वो। मोर कल्पना धरही तोला वो। मोर चढ़ती जवानी दरोगा रे, मोर चढ़ती जवानी दरोगा रे। तेरी तेरी बात गोठियाता, तेरी तेरी बात गोठियाता, लाज नहीं आता। अतका चीज एक बात में कहिथे त तोला फबथे। साजा लकड़ी सही सुखा जब, साजा लकड़ी सही सुखा जब। वो प्यार करने के बीच में ना कोई गवाह नहीं रहे। नीलम का भी सही बात है वो मैडम जी। सही बात की दुनिया नहीं जाने। साजा लकड़ी सही सुखा। दुलसिया पटेल और नीलम पटेल। वाजिब में होता, दुनिया भर के लइका ल पढ़ाथस, अतका शिक्षा देथस, त कुछ चिखला बोझा। नेहा भला कहिस हे। ऐसे कहत रहिस। और नेहा। नेहा साहू। नेहा साहू। हाँ, हाँ। मोला लबरी कर दिस जाने। सही बात है भैया, भैया के बात पे विश्वास मत कर। मैं लबरी नहीं हूँ सनत, भगवान कसम। भाई भौजी जान डरे हूँ। मैं जाता हूँ, आज के बाद ना, तोर दुआरी का, ये मोहल्ला में आ। हाँ, हाँ, आना। ए, सुना, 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 सुना ता। अब तो ऐसे कर समझता था, अभी मरे नहीं त्यागे, ओकर नाम लेबे, त मोला जियत त्याग के जाता, ये मंगलसूत्र तोला चाहिए ना? ए मियाँ, तोला मंगलसूत्र दूँ, मैं तो इससे तोर बर हो गया, मैं का बताऊँ? तोर बर मोला एक पैसा कपट नहीं सनत, भगवान कसम, त मोला भले कुछ भी समझत होबे। निकाला था, पकड़ना था, एला तब तो देहूँ जी। सनत, अब जाबे त बुलाबे थोड़े। ए समझ भौजी, एक एक बनी होगी ना, आ देता, माँ कसम आ देता, अपन दाई आ देता ना, दोबारा जाओ नहीं। एक बात रही सनत, ये मंगलसूत्र ला। हाँ। अगर तोर भैया मांगतिस ना, नहीं देतेंव, चाहे मोर कुछ भी हो जातिस। अगर मैं कवर्धा ले घर आत हूँ, अगर रास्ता में कोई चोट्टा बदमाश अगर मोला भेंट लेतिस, पहले मोर गला ल काटतिस, ओकर बाद मंगलसूत्र उतारतिस। फिर तोर मैं का हो गए पगला? तैं मोला निराश कर दे, तैं मोर दिल ला दुखा दे, ऐसे मैं नहीं देहूँ, तैं हंसबे कर दे। माँ कसम भौजी, 10 रुपये नहीं धरे पाकिट में, जाहूँ तो उतने दूर बस रुपये लगही। अगर एहू नहीं हो सकत होही ना, चल बे दर्जी के अंदर में, अगर मोर जगह कोई पैसा देने वाला इंसान है तो खड़ा कर ले। नहीं, नहीं हो भौजी, अब आगे नहीं लगे, बस अतकी जरूरत हे। ये समझ ले भौजी के इही है तोर आखिरी। का? मने यही ला आखिरी तारीख? हाँ। वही सुनूं वो मैं। अइसे? हाँ, यही तोर आखिरी। हाँ, कहूँ कुछ थाम डाले भौजी, पुलिस के नौकरी मोर आगे ना, हाँ। शुरू वेतन ऊपर यही ला। कोनो दिन लाव भौजी, कोनो दिन आही, शुरू यही होगा। मोर जिंदगी होगे रे बइहा तो, मने मया के करे काया जो। ठीक है, पीरित के पानी मोर सवर के जिंदगी, मोर राखी मांग। तबाही तबाही की थी, तो घर जाना भी जरूरी है। अब मैं जहाँ चाहता हूँ, मैं यहाँ चाची चिट्ठी आके पहुँचाता हूँ। मोर गाँव के गली मा तोला भेटे रहे, सपना मा तोला मैं देखे रहे, सपना मा तोला मैं देखे रहे। मोर गाँव के गली मा तोला भेटे रहे, मोर गाँव के गली मा तोला भेटे रहे, सपना मा तोला मैं देखे रहे, सपना मा तोला मैं देखे रहे। तोला मैं बलाए रानी, आँखी के इशारा मा। तोला मैं बलाए रानी, आँखी के इशारा मा। अरे रानी यार, कर धरे, तोला देखे बर पारा मा। अरे रानी यार, कर धरे, तोला देखे बर पारा मा। पाछू पाछू गे तोर मन, पाछू पाछू गे तोर मन, पाछू कहे सपना मा तोला मैं देखे रहे, सपना मा तोला मैं देखे रहे। ए चाचा रे, पाँव पड़ो। हाँ, हाँ, बेटा। ए, जगन्नाथ। हाँ। कहाँ जा सकते हैं? मैं तोरे यहाँ जात हँव चाचा, मैं पोस्टमैन बन गया हूँ, चाची चिट्ठी आए तो पहुँचात हँव। अच्छा, अच्छा, अच्छा बात है। तो कब के पोस्टमैन बन गए थे? कब की हो गई? मोला 4 साल हो गए चाचा। बहुत अच्छा बेटा। तो हमारे घर पर जाते हैं ना? हाँ, हाँ। तो एक काम कर, चल, चाय पी के आ जा। ए, कहाँ गए? मैं रायपुर में हूँ। हाँ, काय करत रहे रायपुर में? अरे रायपुर में सरपंच भैया कुछ काम, इसे काम लोग की करवा के आए हों, तो घर तक जात हों। कतेक दिन हो गे ये तोला? 15 दिन वापस। हाँ, घर के तोला कोई पता नहीं। नहीं भाई, मोला का चिंता हे, तो भाभी को तो चाची कर ले। दे मैं जात हँव चाचा, चिट्ठी आए तेला मैं दे देथँव, अउ कभू कभू फेर आव। अरे सुन, जगन्नाथ बात इसी, ये चिट्ठी मोला के बात ना, ये तो चाची चिट्ठी ना, ये चिट्ठी वही के मैं का फेर घर जाहूँ चाचा, तोला फेर मैंने का फेर वही में दे देथँव। ले चल, कोई बात नहीं। मोला अंते जाना हे, अचानकपुर जाहूँ चाचा, आज फेर चिट्ठी पहुँचा। हाँ बेटा। हाँ। मया पीरा देखन ला लइका ले कते धरे। मया पीरा देखन ला लइका ले कते धरे। सपना मा, सपना मैं देखे रहे। सपना मा, सपना मैं देखे रहे। ए मधु। ए मधु। आंगन की आवाज बोला। ए हा, आगे का अइसे लगत हे, पानी दे दव। अभी घर में कइसे करके मैं बहाना करंव? ए घर कट्टा दिन में ए आखिरी करके तो मैं नहीं समझे। ए सही आखिरी कर देते से लगत हे। ए मधु। आगे ए जवाब तो पानी लेके निकले, आज कारण काय मतलब नहीं? कइसे करबे, आदमी के चारों पन एक बरोबर नहीं रहे। इसे का हो? हमारे तो दोनों अरे, अरे, इस तबीयत में ठीक नहीं। तेल पानी। अरे, आ, आ, आ। इस कनिहा नहीं पकड़ लेता। कइसे मेरा से कनिहा कर? अब दे हाथ दे भाई। तो कनिहा में दर्द है तो हाथ में छोड़ दे। आखिर नहीं है, बतला गीत छे। का करे दे? बाहिर ले तो पाँव पर नहीं लगी। ओ भाई, पाँव मत। लेट पार लेता हो। पाँव पर फिर आशीर्वाद दे। पाँव पर। अबे आशीर्वाद के बाद सब फिर भगवान ला गारी दी। काबर का सरल भाई पाँव पर इस भगवान ला कस के गारी दे दिस सब। तो लइके बच्चा का आशीर्वाद तहूँ दे दी। ए बता मधु, हमर में आज चीज कमी हे। हमर में घर में घर हे, खेती हे, खार घर सब कुछ कमी हे। अब ऐसे खुश रखे जो नहीं बने। अरे ऐसे खुशी तो हम जीवन भर। हमर में कमी का चीज हे? हमर माँ, माँ तो हमें तो एक लइका बच्चे की। ओखर आशीर्वाद फिर भगवान को गारी दे दी, करता। अब तैं बाहिर में घूमत हस त तैं खुशी हस, घर के रहिया, घर के मरम ला जानथे हो। भाई, जेन अपन घर में, जेन घर ले जाही, बाहिर ले जाही। जेकर पाँव के कांटा तेने ला पिराथे हो, दूसर ला नहीं पिरावा। ये रिंगत भी इसलिए करता है, बेटी बच्ची। लेकिन एक ही मोला शंका ये जाथे, तबीयत खराब होथे, त गहना ला उतार के गरु लगथे, ये झंडी में बढ़ा दी। ये गहना ला पहले पूछो, ये रखे, ए बस, ए बस, ए बस, ए बस, सब बात तो ठीक है, तो तबीयत खराब है, ये बीमार हो, लेकिन एक बात बोले आनंद नहीं आता। कैसे? देख, ये दीदी बहनी मन जेवर पहने हवय, हाँ। सबका सुंदर दिखत हवय। ता? अउ तोरे सब जेवर लगत हे। अरे कहिथे जी, तोरे सियान मन, सुपत के सिंगार, बिपत के निस्तार। अतके बेर आदमी रंग रंग के गहना ल पहिरे रथे, ताकि मोर वक्त म काम दे के। अच्छा। आज ये गहना ल पहिरे का मैं घर म हवं। अब कहूँ मर गे त का ये गहना मोर कोई काम के नहीं है। ये जीवन म मोर लगता मोर तबीयत ठीक नहीं है। अच्छा, तो ये सब जेवर बेच के तोर शरीर में लगा दे। ये शरीर में लगा दे। ये बता मत, तोर एटीएम में 5 लाख रुपये रिहिस हवय, पैसा निकाल के शरीर में लगा के, पैसा निकाल के बोलते, मैं अभी तक कहा तो मैं घर फिर रहा मैं, मोला अच्छा नहीं लगा। अरे एटीएम के पैसा गला निकलवा डरे, वो लग गए। एटीएम के पैसा भी तो शरीर में लगे। खेत खरीदा न तो। हाँ? खेती खार भी गिरवी। तो ऐसे का कर बीमारी में तो 5-7 लाख रुपया इसे तो जेवर ही 1.5 लाख रुपया के, अब फिर खेती खार घर धरा गए, ऐसे तो कौन सा बीमारी है? घर उधर आ गए तो। आए? ये घर भी गिरवी? तो? ले बता, घर गिरवी हो गए, खेत खार गिरवी हो गए। मधु, ये बता। हाँ। तो अइसे काय बीमारी हे, जेमे सारी संपत्ति तोर सब लग गे? डॉक्टर ला पूछे जी। हाँ, हाँ। अउ इंडियन हॉस्पिटल में गए, वहाँ टिप टिप रात हो गई थी। अच्छा, अच्छा। वो बाईपास रोड में। हाँ। ठीक नहीं लगी। सरकारी अस्पताल में गई तो बोली। हाँ, हाँ। डॉक्टर ला पूछे, अतेक पैसा लग गे सर, मोर बीमारी त नहीं बता, एक बीमारी बता देते, अब मैं बने हो जहाँ, हाँ, के नहीं होहाँ, तेन ला, अगर बने हों तो मैं पैसा खर्चा करहूँ, अउ नहीं हों तो मैं पैसा खर्चा, अपन धन ला बर्बाद नहीं करहूँ। अइसे के करे, तोला नहीं बताओं मैडम, तोला अगर बीमारी बता दूं, त चिंता करबे, घबराहट में मर जबे। अइसे के मोला नहीं बताई। हाँ। त सनत ला कहेंव, तैं पूछ सनत, मोला नहीं बतावय। अब मैं तोला बता रहा था। अइसे कहिके त सनत बेचारा कब रोवय। मोर भरोसा छोड़ के, के बाबूजी, अगर तैं मर जबे ना, फांसी लग। चुप, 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 चुप। सनत भाई, घला ठीक बात हे। अरे, कोई भी चीज ला भार हो, भाग चल देबे, अउ ओकर सामने दिखथे, तो जरूर आदमी दुख होथे। अच्छा, ते भाग रिहिसे, तोर अउ सनत भाई के, जे मोर आवत ते जिंदा रही। त डॉक्टर सनत ला बताई। हाँ, हाँ। बहुत बड़े बीमारी जी। का बीमारी हे? मैडम लगे, ए जेन शरीर म किडनी रथे। अच्छा, अच्छा। हर इंसान के में तो एक दू ठा रथे जी। रथे ना, हाँ। त ये जीवन चलत हे। आओ, आओ। अउ दुनों कहूँ खराब हो जाई ना, तब यही में आदमी के जिंदगी समाप्त हे। समाप्त हो गई। त एक ठा किडनी एकर खराब हो गई। हाँ। अउ एक ठा सही हे। अच्छा। अगर चिंता नहीं करी, हाँ, हाँ। त जी, अउ चिंता करे तो मर जाएगा। हे भगवान गजानन स्वामी, विश्वकर्मा भगवान, तुमन बइठे सब सुनत हव। ये अधूरा जीना बेकार जीना हे। एकर एक बार किडनी काबर खराब करे, तो बारे खराब कर देथे। ते भगवान तुहर दे लोक म चल दिस ना, तो महूं बोले में कहानी खोली देथे, एकर हला काम। ये अधूरा जिया बेकार जिया। अब बिना हाथ गोड़ के लाबे त सेप्टिक के दुआरी तक अमराबे बोई के। नहीं त जाबे करे कोनो में लाब कहानी खोली धर। त या तरह कैसना मिलही? ये बता, तोर से तब दुनिया मोला मिलबे नहीं करे। मोर से इंसान नहीं पातो, त दुनिया में कोन के देख ले जाने। माने भगवान भी चुन के गढ़े हवय। वैसन वाले बात थोड़े हे। त का बात हे? मोर से पहिरने वाला, मोर से चलने वाला। ले बता दीदी बहिनी, एखर ले कतका सुंदर सुंदर पहिरे हवय, अउ मोर से पहिरना, अउ मोर से चलना कतका। मोर से व्यवहार नहीं पात जी, हजारों मिल जाए, मोर ले बड़े मिली, चाहे मोर ले छोटे मिल जाए, लंबाई कम, बाकी मोर गला, मोर खबर में इंसान नहीं पात जी। नहीं पावत हे। जाने, अरे आदत मोला देख के जलथे गला पहिरे ओढ़े देख के। अउ जेन चीज मैं लेथंव तेने तो मोला देख के दूसर मन लेथे। माने जेन कपड़ा आथे, वे निकल के फैक्ट्री ले तेने यही पसंद करथे, तेकर बाद दीदी बहिनी में, वाह, इतना, एला, अतना हमन फिर भी करके कोई बात नहीं, कोई मतलब। लेकिन मधु, ये बता, एक दूसरा देख के नहीं ले कोई चीज ला। लेथे, लेथे। बाकी तो ये देख लेथे, पहली कपड़ा पहला था। अबे, हाँ। हमार काका ससुर का नतनी तीजा बरा के इसने ले बहू ऐसे खाती। सुन, सुन, ये बता दे मोला। हाँ। एक खेती खार गिरवी धरा। खेती खार गिरवी धरा। हमारे पास कुछ नहीं बचे। आए कतका दिन बर धराए घर? ए घर ह? हाँ, हाँ, हाँ। ते 19 तारीख के पैसा पटाबे त घर म रहिबे। अच्छा। अउ नहीं पटाबे 19 तारीख के पैसा त तोर घर म ताला लगा, तोर भाड़े बर्तन ल फेंक दूंगा जैसे सेठ। अब आज कै तारीख आय? आज हे 19 तारीख। करम नहीं फूटे भगवान। आज 19 तारीख के, आज कहीं के पैसा कहीं घर के नहीं पटी, तो घर ले तुरंत मार के सेठ हम लोग बाहर निकाल दे। ठीक, कोई बात नहीं, मेरी बात ठीक है, लेकिन मधु बात एक ठीक है। 5 रुपया धरे हस का? का करबे? चाय शक्कर मंगा के बना के पी लेते, माथा हीटे जाते। बड़ा फांसी भगवान। मोर तो किलो किलो चाय पत्ती मांगे, 10 किलो 5 किलो शक्कर मांगे, फिर 5 किलो चाय पत्ती मांगे, पैसा मांगत हे, सोचे वाली बात है। मधु, मैं ट्राई करूँ, बोला, चाय कोई इच्छा नहीं है, मैं बोला, देख, खाना पका, मैं खाना पका। खाना हो? हाँ, हाँ। चावल तो नहीं है। तो का करत रहे? कोठी में धान रहिस हवय, एक एक गाड़ा धान भरा है कोठी में, कुटवा ले तो चावल अभी तक नहीं बना। ओही ला तो देखे हाँ, वक्त में काम करे सोसाइटी के चावल कर दिले पूरी कहिके। कोठी ला पीहना छाब मूंद डरे हंव कुटवाय कोनो दिन मत कहिके। आज वक्त उघार के देख। हाँ। पूरा धान कति ले मुसवा घुसर के भूसे भूसा कर दे। पूरा एक कोठी धान भूसा हो। अब तक ले हाथ लग डार के टमड़ा में तो कनी दाना तो जना जदी देखे तो कुछ नहीं हे। ये राइस मिल कस खड़ी खड़ी भूसा। बड़ा फांसी भगवान। ले बता, जेला लक्ष्मी छोड़थे, तेला हर एक प्रकार से छोड़थे। आय, हमर कर्मी किस्मत से, अरे का कोई खाती जो मुसवा बनी थी, तो पूरा कोठी एक धान खा। मधु, मधु, कोई बात नहीं, कोई बात नहीं। तोला कहे रहेंव रायपुर पहुंच के मोला फोन करबे कहिके, एको दिन मोला फोन करे नहीं, नहीं तो। अरे फोन मैं लगाते नहीं लगाते, लेकिन स्नान करे गे रहेंव, तो तालाब में मोर मोबाइल गिर गे, तो ही में बंद हो गई सब। हम बार बार लगावन फोन, फोन नहीं लगा, कवरेज गिरे बाहर हे, नेटवर्क के बाहर हे, ऐसे कह जाते। बिट्टा के फेर लगाए। हाँ। अब एक लगा के देख लो कि तो मोबाइल का कहे जानता है? का कहे? आप जिस व्यक्ति से संपर्क करना चाहते हो, इस समय उपलब्ध नहीं है। अरे, मोर मोबाइल का उपलब्ध नहीं, लेकिन मधु, सुन, ये सब बात ठीक है, तैं चिंता वाले बात मत कर, न मोला चिंता है। जब तक नौकरी है, तब तक हम तो आलीशान जीबो। काबर 50,000 रुपये वेतन है। मधु, तोर वेतन के पैसा आही, सेठ आही, ते पाँव परे, भैया, मोर कम से कम 8-15 दिन रहे। ओकरे रहता तो देखा था। टाइम दे, देखा रात को हम पैसा दे दे चुकाबो। लेकिन कल महीना पूरा तो पैसा मिला कहिके। अब का है, आज 20 तारीख है ना, 1 तारीख के तो 15 दिन में सेठ है ना, दिमाग में ये दे, आज तो चिट्ठी मिली, चिट्ठी पढ़, का चिट्ठी? मोर बा चिट्ठी? हाँ, तोरे चिट्ठी। वो पोस्ट में ना जगन्नाथ को दे दी से। सारी तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। फारम भर। फारम नहीं भरे नहीं हो, आ रही पूछे ला। अच्छा, अच्छा। लिखना समाचार मालूम हो, मधु मैडम घर में क्या कर रही थी? लगभग 1-1.5 माह हो चुकी, स्कूल नहीं आई हूँ। स्कूल नहीं आने का कारण, कोई भी परेशानी या कोई भी समस्या हो तो एक कागज लिखकर भेज दिया होता तो पर भी मान्य कर लेता ना। आपने कोई कागज लिखी ना कोई चिट्ठी, इसलिए आपको सस्पेंड कर दिया जा रहा है। यार, कब आया? चिट्ठी पढ़ के कोनो खुशी होथे, एहर रोवत हवय। मोर जिंदगी बिगाड़ गया। मोला ऐसे लगथे, हमर सास ससुर में कमजोरी हे। एक आज भगवान से निकल के का, ऐसे लगथे मोला। ए मधु, अरे रोथस काबर? का हो? मोर दाई ददा मरती तो मैं कभी लागी नहीं रहती। नहीं भाई, तो तैं रोवत काबर? का बात हे? का चिट्ठी मोला बताबे त मैं समझ गया। मोर नौकरी छूट गे। का? सस्पेंड के कागज एक गिरा है। ये बता, एक तो सस्पेंड के कागज हे, एक कागज बेचारा भला कहा तो सब। तो ये बता मधु, मोर जाए के बाद तोर तबीयत खराब होई, तो स्कूल नहीं जाते? नहीं जात रहेंव जी, ठीक, ठीक। तोर तबीयत ठीक, स्कूल नहीं जाते हैं। मेडिकल पे बनवा लेते, अउ लिख के कागज लिख के अउ दस्तखत दे के अउ ते भेज देते आगे, ये तो बेकार हो गया। 15 दिन हॉस्पिटल में लड़ परे ना। हाँ। मुटुर मुटुर देखा वहाँ गोड़े से हाला है मैं। ते दस्तखत होते? तो कमाई, हाँ। कुल मिला के हाथ में लकवा घलो हो, फिर भगवान बचा। बात के लकवा। ए मधु। मोर नौकरी छोड़ाए हो। आसो भरते आंसर I कीरा वोट मांगे ला तो देहा होला। काला? ओ बघेल। अपन नसीब में पहले के स्कूल नहीं गए, बघेल कहा के तो नौकरी छोड़े का तो रखीगा। मधु, एक बात ही। नहीं, आदमी के सुख दुख ला चलाए पड़थे। ए का शासन, ए का एकर मंत्री हे, कोई काम के। हाँ, हाँ। ओतके दिन में बघेल के ख्याल में खुशी नहीं से। आज अपन गलती में बघेल की गलती बना दे। मधु घर कोई गलत नहीं। लेकिन बात एक ही मत। हाँ, बघेल। आज हमर घर में न खाए बर कोई चीज, न पहने बर कपड़ा, हमर में कुछ नहीं है। मधु, हाँ? ए सेठ के घर में आही, अउ आए नहीं तूने में कैमरा लगाही, अउ घर से निकालही, तो कोई अच्छा बात नहीं है। हालांकि मैं एक गरीब किसान की बेटा मधु, लेकिन मैं ए लइका, वो मेचका कुछ नहीं कर रहा है। चुपचाप रह। बैठे रहा। लेकिन एक गरीब किसान की बेटा मधु, मैं आज तक के जीवन में न किसी रेंगे है, न किसी के मैं रेस सुने हूँ। हाँ। आज कहीं वो मालिक आगे के घर पे गिरवी रखे हवय, आही के दू डंडा घर निकालही, तो कोई अच्छा बात हे का? तैं एक घर बर, अउ एक सेकंड बर टाइम नइ रखंव, मैं कोनो भी जाके एक अखरबंदी करके मैं अपन जीवन यापन कर ले हवं, लेकिन मैं घर में नहीं। जा, मैं नहीं रहती हूँ, मैं का रही जी। तो मधु, ये बता, तैं मोर साथ में चलबे? देख जी, मरता तो ध्यान नहीं करबे कहिथे। फेर कभू मैं खंती माटी नहीं खने हंव। मधु, मैं तो अपन जीवन में खंती छोड़े कुछ चीज जानंव नहीं। मैं काबर, मोर बाप ह दिन अउ रात बेचारा खंती खने, ओकर संग हम झउआ ल मुड़ में लेके मिट्टी फेंकत रहेवन। कोई चीज नहीं जानन। तोर आए के बाद एक आलीशान हमर सुविधा मिलिस हे मधु। तब अब ठीक हे जी, बिना बनी करे तो जीवन नहीं चले। तैं बनी पत्ता लगा के आ, मैं झउआ कुदरा तैयार। मैं जा सरपंच भैया किहंव, भैया, अब मैं तोर पंचायत के काम नहीं कर सकंव। मोला तैं कोनो भी काम क्षेत्र बता, कोनो भी खंती भी करबो कि मैं पता लगा के आथंव। अब तैं झउआ कुदरा, तैं निकाल के रख ले। ले ना, ठीक हे, हाँ। हाँ, हाँ, अब एला ध्यान एक कतका घमंड रहिस हे। ओतके दिन मोर भाई बहू कमा कमा के कमाथे, अउ आथे त घर म कोंपो ले एक परोसा खाथे। अब न झउआ झेलबे, तब समझ में आही कतका खाथे। कुर्सी में बैठे बैठे समोसा भला खावय। चल कोई बात नहीं, जान एकर में खंतिये बदला ला क्या हम? काबर मोर परिवार जेन रहे हे ना, ओला जब शांति नहीं कर रहे हो, तब मोर आत्मा ठंडा नहीं होता। ए तो गा बनी पता लगाला, अब मोला होय नहीं कुछ, अगर खिचड़ी रांधना किरा सनक के मुर्दा गिर जती। तेल ला देख, मोर से एक्सीडेंट हो गे भौजी, मोला धड़कन हे कथे, किरा त अगर जियत होबे, त सही त एक्सीडेंट हो जाए, मर जते, त मोर इज्जत ह बच जती, अउ ए घर में ले मोर निकाला नहीं। अब मैं का करंव, आदमी कथे भगवान, आज सोचे न समझे सही मा, आज खेलत खात परिवार में आगी लगा दे। अब मोरे असन आगी लगा दे, तब जल के राख हो जाथे। अब मैं खुद राख हो गेंव, अब नहीं कमाए जाहूं, तब कहीं बैठा के नहीं खवा सकूं। चल, एको टन नहीं तो फेंकाई, कैसे बाबा? ज्यादा नहीं था। हरे मीठी लबीरा। हरे मीठी लबीरा। फंसाए काबर मया करके धर धर रोआए, कर रोआए। हरे मीठी लबीरा। हरे मीठी लबीरा, मया करके धर धर रोआए, मया करके धर धर रोआए। संग संग बुड़बक के चांद तोला साथी रे, मेरी गई दुनो साथ रे, मेरी गई दुनो साथ रे। खोवा संग मा जहर ला पियाए, खोवा संग मा जहर ला पियाए, खोवा संग मा जहर ला पियाए, खोवा संग मा जहर ला पियाए। बिट्टू भगवान, अतका बेर होगे, ममता अउ ममता के पापा। हमन घर जाबो, तिहार लकठियावत हे, अउ 2-3 दिन हो गे, सुरता घला आवत हे मोला मोर सास ससुर के। कई दिन छुट्टी घला हमन ठेकेदार में तो करा रहे हन, अउ बाप बेटी के कपड़ा लत्ता लाबो कहिके, अभी ले पता नहीं कतका कन कपड़ा लेके आही। किसी नजर को तेरा इंतजार आज भी है, किसी नजर को तेरा आज भी है, किसी नजर को तेरा इंतजार आज भी है। कहाँ हो तुम, ये दिल बेकरार आज भी है। ओ, किसी नजर को तेरा इंतजार आज भी है, किसी नजर को तेरा। ये वादियाँ, ये फिजाएँ कि हम मिले थे कहाँ। ये वादियाँ, ये फिजाएँ कि हम मिले थे कहाँ। मेरी वफा का वहीं पर मजार आज भी है। ओ, नजर को तेरा इंतजार आज भी है। किसी नजर को तेरा इंतजार आज भी है। किसी नजर को तेरा इंतजार आज भी है। किसी नजर को तेरा इंतजार आज। अकेला आवत हस, अउ लइका कहाँ हे? अभी चुन हो प्लेटफार्म उतरिस हे, अउ 10 टके आते हूँ। कहाँ हे? ये दे आ गए हो? अरे गाड़ी इतना भीड़, इतना भीड़, भीड़ के मारे ठिकाने नहीं। काय बाजा ठीक है? स्टेशन है। ओ! चल जल्दी, टाइम हो गया। चल, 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 देख लो। ले, वहीं था, ये सब भगवान। चल जल्दी। ममता, अउ तोर दादी दादा बोले हैं कि कपड़ा हो। हाँ। चला ता, चला, अब ये मस्त, आज ये आनंद चौदस हे। आ जाओ। ता, हाँ। 10 भरी माँ से खट ले तिहारे के बेरा पहुँचबो। नहीं, नहीं, सही बात है। चल। अपन अपन हाथ में ये पहिरे धर ले हा। अउ सुने हन हमर ना, हाँ। वही मोहल्ला मा गणेश जी महाराज के भी सुधर गणेश स्थापना होही। हाँ, हाँ। चलो, ठीक है, मार पी ले, चलो। पहिली बंदा। पहिली बंदा, पहिली बंदा मैं गणपति देवा ला, आम तारे उबारे, उबारे, आम तारे उबारे, उबारे। पहिली बंदा। घर आ गे। ये दाई, तरसत रहेंव, कब मैं अपन गांव के भुइयां ला खुंदहूं कहिके। जय हो धरती मैया। चल, चिल्ला दाई अउ बाबू ला। ए बाबू गो! दाई हो! ममता, तोर आवाज सुनही, जा चिल्ला। ये तो काला खात हे, रात दिन सीख के खाए बर। जा ना खाता कहीं ठीक होला। डोकरी, देख तो लइका मन बने दिन होगे परदेस गे हे। सुरता आवत हे, वो लइका संग म धर के लेगे हवय। ममता के देश परदेस के बात हे, वो गजब दिन होगे देखे, बेटा बहू मन न सोच न समझे। ए बाबूजी! डोकरी देख तो बाबू कस लगथे हो, राकेश कस लगत का, आई का? अरे आप तो नहीं कमा के दो। हाँ तो भाई जी, चिल्ला दो पाले। यार। पापा खटाई। अब बाबूजी हो। या। हाँ बेटा, खुश पाँव परत हँव बाबू। खुश रह बेटा। बने बने का? अब का बने, अब घिनाल पूछबे बेटा। एक दिन फोन तक नहीं लगाया। हाँ, करबे, बिगड़ गे रहे, बाँच गए। अरे, अब डिस्प्ले खराब हो चले जा। हाँ बेटा, वही तो, हाँ, बुढ़ा। मैं फोन करे तो बाबू इसी से मारे लाते रहते। अब बुढ़ा दिन तक कहाँ ले जाकर चला बेटा। ए, अब रजनी कहाँ हे? या, अब कहाँ हे ममता बेटी? नहीं आए दाई। ये बताओ, वो टूरी ला भी भेजे रहे। ना, काय हो? एती आ। तैं हा पहिली तोर सत्संग भर, तोर चरित्र ला जानथँव रे तो की, ए दे, तोर लइका कुत्ता खाय ला सिखाथे, हाँ। राम है का? सुपारी। महतारी हे, दमना बर लइकी निकले, पूरा सिहा तो नासा, हाँ। एक झन लइका का हाथ चीजे जंजाल तो हाथ ले। अत्ता हंसी खोत है, हाँ। हाँ, माथा में चढ़ा ले, जाही पालघा का तेरी तीन डंडा नहीं, डबका में पता चलही तोला। वो दिन छोड़ दे, वो दिन। एती आ। ओ दाई के पाँव ला परे हे। अउ बइठे हमर बिस्तर म भर मारे दे। हम ओकर नहीं परन। डोकरी काल बर मोला तरिया ठंडा करी। त नहीं हो। दाई के पाँव पर ले, अउ सियान के पाँव ला परत हे तो दुश्मन हे। ओखर मुँह आती महकथे। काखर? बाबा के। चुप! लपरही, छोटे मुँह बड़े बड़े बात करथे। जी बता नहीं, ठीक है, हाथ का चुप डाल नहीं था। दिमाग खराब करता। माँ खुद खा नहीं। अत्ता ले सिखो वाला थी। बिहाव करे के लइका हो गए। बोले तो दादा, मुँह महकथे कथे। बेटी, फल के पत्ता ह मिठाथे, अउ आदमी के कच्चा ह मिठाथे। ओतके बोला जतका में जबान में लगाम रहे, समझे? तो सुधर जा। तो हमर घर के सियान हे, मुड़हर हे, ओकरे पाछू हमन आए हन। अब तो ना तो हमन ज्यादा मोह मया तोर बर करथे। मुड़ ले ज्यादा आदमी प्यार बर मया रखे रे। आज तो मोर देवता बरोबर मोर ससुर ला मुंह म कर दे। पूरा सिया। जाना हो, जाना हो। खुशी रह बेटी, आनंद ममता, गजब दिन के देखे रे बेटी। का डोकरी अड़बड़ बाढ़े हो। बाबू, अबे टूरी हमें का बुढ़ापा हो गया तो मोटापा होना चाहिए। नहीं डोकरा, छोकरी के चुमा ले छोड़ दी, का डोकरी के चुमा ले लगती? अउ ये चुमा ले हम कति पहले बोला करना, हम बेड़ा पार गए। तभे लइका ह तो तीर म नइ हे बाबू, अब जानत नइ हे ममता, अब बत्ता बड़ हो गे हवय, हाथ म हरदी लगाए लिखो के मजाक मत करे कर। ये बेटी, पढ़े लिखे लइका हे। बिकट बारिश लइका, देखा था। हाँ, मोरे अतका बड़ हो गे, देख तो। हाँ, ये बिकट ऊंचो गा, एक सरवर पानी गिरती तो मार सर होती। का चीज हे? ये लइका वो धान बरोबर बाढ़े, एक असर हो। देखा 10 लइका हो, एक लइक हो गए हो। का? ये डोकरा ना। बिहाव कर, तोर मुंह मना तो, का बताओ ना। हाँ बेटी, ये वही तो कहा था, ममता। वैसे नहीं कहा, चुपचाप रही। तबे तू ये नहीं जाए, या मत जाए करो। महुआ तो अपने बस सीधा, अब कहाँ तो जाके लइका मेरा। हाँ बेटी, बिहाव हो के लइक हो गए। जिया, जिया ठंडा देख ले वो आँख। ममता पापा, घर हा सुन्ना सुन्ना लगत हे। ना भैया के पता हे, ना दीदी के पता हे, घर में तो भाई गलत ही होता। बेटा राकेश, जब ले तुम गे हा, तब ले अलग बिलग हो गे हो। अच्छा? हमरो ले। तुमरे लगा? तुम तो अब तक अलग अलग है रे। ओ। भाई, मुड़ा दुआरी रिश्तेदार बंद कर दी। अच्छा। अब बंद करके वो कोटवार के घर डर दुआरी निकाल। ये। वही डर ले आवत हे जा। ममता पापा, कैसे? एक काम कर जी, दीदी के मन में जेन हे तेन हे। हाँ, हाँ। भैया तो साफ दिल के हे। नहीं, नहीं। हमर फर्ज बनथे, अत्ते दिन माय हा। हाँ। आँखी में देख लेते त महूँ ला थोड़ा सुकून मिलती। नहीं, नहीं, सही बात है। भैया ला बता दे, अउ दीदी ला घला चेता देबे। हाँ। भेंट भलाई हो जाती। अब कोन जानी वो करम कोन डहर गे, कहाँ गे हे? जात हँव खोजत खोजत, जा। जा, अउ कोनो भी होही ना, त तोर भैया घला बला लेबे, बहुत बता देबे, ममता पूछत हे। हाँ, ले ठीक हे, मैं जात हँव। हंस के सवार दाई हो, वीणा के बजैया दाई हो, हंस के सवार दाई हो, वीणा के बजैया दाई हो। कल्याणी महामाई हे शारदा माई हो, कल्याणी महामाई हे शारदा माई हो। हंस के सवार दाई हो, वीणा के बजैया दाई हो। मैया जानी आए तेरे दुआरी, चरण कमल में माँ बना ले पुजारी। मैया जानी आए तेरे दुआरी, चरण कमल के माँ बना ले पुजारी। महामाई कल्याणी हे शारदा माई हो, महामाई कल्याणी हे शारदा माई हो। जल्दी जा बाबा। आवा था। भूख लगा करे, रास्ते में यहाँ तो। अरे, थोड़ा बहुत शरीर में ताकत लगा, संती को ले जाए। एक काम करना। का करी? का भाई, नहीं मेरा। हाँ। मैं संझा में बोले खा, खा। मारिया तो माथा फूल गई। पहले खंती को ले चल। खाए ले तो काबर सदे तो लागत तो रात राखे। तो हमला किसी घर पीने मांगना हे, हमर भगवान हमर ताकत दे, ताकत में कमाबो अउ खाबो, हमला किसी घर भीख नहीं मांगना हे। अरे कहिथे वो मांग रे मुंह खा खा। हाँ, तो मांगब से मरना भला। जाने, वो मांगत हे तो ना, देखा लो भगवान हम ऊपर ले लेना तो अच्छा हे, लेकिन मांगना ठीक नहीं। तो कोन खार में पटा हे? कोन खार में? ए काका, त गली मत जा। हाँ। मैं बारी कोती जा। काबर? हाँ, देखी कैसे रे? एकदम खंती में जाके के। हाँ, गली में रेंगे मा अब लाज लगत हे। ए, झोला धर के बारी कोती मैं निकल गया अउ गली गली ते जाके थे। तो बहुत हीरो सही रहे हम। मोला लाज नहीं लगी। सुन, लजाए अउ शरमाए में काम नहीं चले तो पेट भरे। हाँ। गली गली जाबो, कहीं कहाँ जाथे, कोनो पूछी कहाँ जाथे, खंती कोड़े बर। त हम लोग बनी मिलही, आओ, मोरो कोड़िया, मोरो कोड़िया, इसे की। अउ लुका लुका के जाबो, त कोन हमला जानही? कंकर घर जाओ। काकर घर? तो विशेषर हमर मितान हे। काबर? का रे सब पेट खा लेवे, वो नहीं रहूंगा, मतलब होते। ये बता, ये पारा वाला पूरा घूम डरे का, ये खाए बर मांगे बर। सुनत हवस? हाँ। चल पहले वो खंती कोड़े जा रहे। मैं खंती पटा का सरपंच देखा। अउ मइके में जा रहे, नाचा गाना वाला देख चिन्ह रे। हाँ, तो तोर मइके में जाके जान दे। चल, चल। पहली बार मन तोला आवा हो। पहली बार मन तोला आवा। आँख बाहर लगा दे। मोरे डोंगरा पार लगा दे। ए, भगवान को चढ़ा दे खीरा भांग मत लगा। ये पूजा कर ले, पाँव भले पड़ ले। मोरे डोंगा ला पार लगा दे। कैसे बाबा, कोनो मेरे को काम नहीं मिलावा। पहली कमावे के मिली, फोकट में नहीं मिले। कहूँ बगल में बैठे हैं। सुनत हवस? वाह, ते डिलवा दिखा, देखत हवस? वही डिलवा में कोड़त हवस, अउ तया। वही डिलवा ला? हाँ। धरली कुदारी गा किसान, धरली कुदारी गा किसान, आज हे भगवान, थकासे। अरे थोड़ा दूर लग गया, अरे दादा, कैसे की देगा? अरे, ए, का हो? अरे राम, अपन के जाओ, अबे दिलवा दे के लेते। अपन के देख, नख निकल गए। ओहो, ए नख निकाल का, एक काम कर, एक कुछ दे दे। एकदम यहाँ पिरात हे। एक तो जो है गमछा काटना बिना सस्ता ले। अरे कैसे करते जा? का? का करे क्या? ठंडा में खड़ा हो के बाजी हो। अरे राम, राम, राम। कहिया थोड़े जो दर्द हे, लागे थोड़े। कनिहा पिरात हे। बड़ा फांसी भगवान। अभी एक डंगनी के माटी फेंका हवय, तीन डंगनी कोड़े मारे हवय। अभी कैसे फेंका के कनिहा पकड़ ली? एक काम कर, एमे कुछ दवाई नहीं, ते पेट के भाग सुन। कैसे कर दे? एक कुदरत पेट में सारी हो। और वो करती तेनो बात ही। अब तो बात से बता, सोचाई ना पकड़े हुई तो। तो जाऊँ, कुदरत पेट में। बड़ा जंजाल है भगवान। अब एक डंगनी कोड़ाय हवय, अभी सगरी माटी उही पड़े हवय। का डंगनी कोड़ाय हे? एक डंगनी कोड़ाय हे। एक डंगनी? हाँ। अब कतका डंगनी? कतका डंगनी? 50 रुपया। 50? हाँ। एक काम करबे। का काम करिहौं? 10 रुपया समोसा ले आओ। एकर समोसा रे, ते बता, हाँ? अबे आओ कुछ नहीं मंगा दी, दाल चावल मंगा दी, फंसी 10 रुपया समोसा ला दे। अच्छा, 10 रुपया समोसा ला। चाउर मंगाऊं त लेट में चुरही, भूख लगी। हाँ, तेका ठीक खा ले। एक टका के चाय पानी पी ले। चल, कोई बात नहीं। 10 रुपया के फेयर लवली क्रीम ला देबे हो, 3 दिन की लगा। एकर फेयर लवली क्रीम ले मारा का खर बात में। अब आप कुछ कहीं गरीबी पर सोचती तब खा मेकअप लगाई, मेकअप। हम चमकबे गली गली में। 10 रुपया के साबुन ले आबे। हाँ, ए बन साबुन। 10 रुपया के शैम्पू ले आबे। का करबे? ये वाटिका शैम्पू लाबे हो। का करबे ला? मुड़ ला मिसहूं। ओ नहीं, मही माटी मिसबे, पर फरक हे। हम माटी कभू नहीं जाने। आ, तब रे, अब तुम मिसबे, मीज के देखबे। मोर डोकरी दाई मही माटी मिजे ले, फरफर ओकर चुंदी रहे। अउ बुढ़ावत ले, अउ मरत ले करिया चुंदी रहे। एक के दाल चावल लाबे। कतका बची? 10 रुपया? हाँ, हाँ। त कतका के दाल चावल? 5 रुपया चावल ले आवे, 5 किलो। 5 किलो का फिर बता। नहीं, वो 20 रुपये, 25 रुपये किलो चावल को है, और 5 रुपये 5 किलो चावल ला के मैं कहाँ ला 5 किलो चावल ला? सोसाइटी में तो मिलथे 1 रुपया किलो। नहीं, सरपंच तो रोज खोले बैठे। अरे, महीना के महीना वो एक 7 तारीख होथे, तारीख के खोलथे। हाँ, तो संझा लगते बना मैडम बोले थे के। हाँ, पर तो भारी पावर है, तो पावर है। सुन, ए भैया। ए, वो हमार डॉक्टर है, कब तक क्या है? ये तो बोलो वैसे तो परम दिन का आजू-बाजू बैठे हो। और तो गाड़ी मार का मढ़ानी देखा था। देखा था। ये चलो डोकी नहीं। हाँ। तो बूढ़ी सास ने भी कर दी, मैं देखे हो। ओ अभी हो, देखा थे लइका मन नहीं चिन्हा थे का के। ऐसे, ले भेजे जा तो डोकी नहीं घर बैठा ले जा, ले बोला। जाबो, बैठ के आबो, सुबह खा पी के आबो। हाँ, हाँ। और चार ठा रंग करिया के भाई बेटी का। काबर? साग भाजी कमी। ली बुढ़ा। तब तक काय को लगता है आलू मिली अभी। ए भैया! कोने चिल्ला के? अरे खार में कतको अपन भैया चिल्ला तो हमला का मतलब, चल हम अपन काम करी और पैसा बचा। हम उनसे देखा एक करोड़ का बिल बस भूख लगा। अरे माया भाई, ए भाई, ए भौजी। या। तुम कहाँ की बात घूमत हगा? का करत हगा? भैया? अरे, का करत हगा? आनंद भाई। भौजी? काहे बाबू? ओहो। मैं कौन है का के खेत वाले का कर रे का? कहाँ पर? आनंद रहा, खुशी रहा, खुशी रहा। भाई। हाँ। मैं भैया भैया चिल्लात ही ना, अउ कोनो आवाज लगात ही। मैं का जाना मोर भाई परदेस में आके देखी, मैं सोचते मोर भाई परदेस गे हे, कोन चिल्लाही भाई परदेस गे रही। लौंडा बढ़िया हे। सब बढ़िया हे। बहुत बढ़िया हे। हाँ, सब बढ़िया हे। तो बढ़िया, खुशी आनंद के साथ पूरा परिवार हे भाई। भाई देख, तोर आशीर्वाद से, एखर आशीर्वाद से परदेस गेंव भाई कमाए ला, इतना मजेदार काम चलिस, मस्त कमाई होन दे हे। लइका मन बने बाबू? सब बढ़िया हे। अउ रजनी हा? सब बढ़िया हे भौजी। अउ ममता? सब बढ़िया हे। ए दाई, कतका दिन का देखे ईमान। बहुत अच्छा ही लाए हे भौजी। मोर बाबू। हाँ, तोर बर लाए हे, अउ दाई बाबू बर लाए हे। चल जल्दी धर। भाई। हाँ। तो सब बढ़िया, लेकिन एक बात हे, मैं घर जाए बर गे हंव। हाँ। एक दो साल मुलाकात होइस हे, मोर ए मन के आनंद ल मैं जानंव। हाँ भाई। आज तीसरे से मिलना बहुत मुश्किल बात होथे भाई। नहीं, नहीं, सही। ऊपर वाले मालिक की कृपा रहिस, गजानन स्वामी की कृपा रहिस भाई। आज दोनों भाई के बिछड़े ला आज भगवान मिला दिस। हाँ भाई। लेकिन मैं घर एक शर्त म जा सकत हंव भाई। कैसे? मैं माँ बाप के दर्शन नइ करे हंव, साल भर हो गे। हाँ। मैं माँ बाप के दर्शन करिहंव अउ दर्शन करके जेन ते मैं घर में वापस हो जाहूं भाई। मैं उहां रुके के जगह नहीं, मैं तोला एक डिसमिल जमीन बांटा में नइ दे हंव। मैं तोर बर एक दाना तो खाए बर छोड़े नइ हंव, तो घर में मोर पैर रखे के जगह नइ हे भाई, मैं वो घर में नइ रुकूं। हम एक छिन बर नइ जान। का? एक आध घंटा रहिबो, पेज खा खाबो। ए बात दुष्टू, आज मोर भाई हा हाथ पसार के मोर बर नहीं भौजी, मोर बच्चा बर कम से कम दे दे, त बच्चा मोरे बर जन्मा हे, नहीं वो पेज ला दे तोरे बर आथे। अब हुआ ओ, गड़े गड़े मुर्दा निकाला था। हाँ, गड़े मुर्दा कब निकलथे? जब पुलिस के चक्कर पड़थे तब। वो तो का भाई, हम लोग इतना ही एक है, का करबो भाई हम? अभी पुलिस के ना, अभी शुरुआत होही। एक दिन देखबे पुलिस कब तक गड़े मुर्दा निकालही। ले भैया, चलो भैया। भाई, हाँ। मोर ऑर्डर बिना ये पसरे तक के नहीं दे रहे। नहीं, नहीं, ठीक है भाई। चलो। ले, चलो। कमर टूट गे ना रे गोलई जी। कमर टूट गे ना रे गोलई जी, कमर टूट गे ना। ए महंगाई के मारे, ए महंगाई के मारे। महंगाई के मारे गोलई जी, कमर टूटी गे ना। त का होई? भूख के मारे रोवत रोवत। भूख के मारे रोवत रोवत लइका सुत गे ना गोलई जी। अरे बस, तोरे पेट ह नहीं भरत हे त लइका के पेट ला कामा भरबे? अति महंगाई तो बहुत। एक किराया, डीजल और पेट्रोल ज्यादा महंगा हो गया। ये महंगाई होए त हमर गरीब मन के तो का ले, एक काठा कमावत हन तेन महंगाई में पूरत नहीं। 1 रुपया में देती चाहूँ तो बोला सबे सस्ता मिले। या तो तेल ह खावा तो कहते तो 200-150 रुपये किलो। ए महंगाई के मारे गोलई जी कमर। ए महंगाई के भैया। हाँ भाई। दाई बाबू मन हवय ते घर मा? हाँ। अउ चल भौजी। हाँ बाबू। दाई बाबू मन हवय घर मा, चल के। बाबूजी। या मुकेश। बाबूजी। ले बेटा। पाँव परत हँव माँ। बेटा। नोनी ओ, ला, ला, पानी ला, ला। आ ना बेटा। बेटा। आ ले पानी बेटा। पर कुछ देर बैठे रह बेटा। कोई बात नहीं, तकलीफ थोड़े बेटी। मोर याद कर तो। रोज याद करत पापा। हाँ। बेटी, बेटी। मैं तो याद में ना बेटा, मोर शरीर ह कइसे हे, लेकिन ममता, आज मैं तोला पाके ना, ए जे मोर अंदर मा खुशी बेटा, ए खुशी ला ना, मैं अब काला बतावँव बेटी, मोला सारी संपत्ति नहीं मिली, मोला सारी संपत्ति मिल गे बेटी। चिंता तोर ही मोला रहिस हवय कि मोर नौजवान बेटी आज परदेस गे भगवान, मोर नौजवान बेटी मोर सामने में कइसे वापस होय। लेकिन अच्छा गजानन स्वामी के कृपा रही बेटी, जेन गजानन स्वामी आज तोला मोर सामने में ला के रख दिस बेटा। बोल गजानन स्वामी की जय। बाबूजी। दाई वो। का हे बेटा? दाई। मारो, दाई। आ ले पानी ले गोठ। बाप रे। खुश रह बेटी, तोर चुरिया मारा हे वो। बापू। जा, ये रहा घर पर। बाप रे बापू। खुशी रह ना रे बेटी, कइसे दिखत? कइसे दिखत हस मास्टर जी? कइसे दिखत? हमर भारी दुख बाबू। त बताते नहीं बेटी, तोला भारी दुख, त मोला मसके एती भूत। बाबूजी। हाँ बेटा। तोला भूत मसके? हाँ। लेकिन बात रहिस बाबूजी, जब तोला भूत मसकिस, त मोर में ते पता भेजे ते बाबूजी, मैं कोनो मेर बइगा लाके तोर भूत ला मैं छोड़वाए रहितेंव, तोर बइगा लाके कोई काम करवा दे बाबूजी। का करबे बेटा, तोरो पता नहीं हे, अब बाबू एको दिन मसक दिस त तोर बेटा के रायपुर के जेल लता दिस। अरे बाँच गे बेटी, बोरी चुल मकुच के साले छे। बाबूजी, अब थोड़ा पकड़ दे बाबूजी। अब छोड़ दे बेटा। अच्छा, हाँ। ले चल, ठीक हे बाबूजी। बाबू। हाँ बेटी। रजनी, खुशी रह बहिनी, बने बने हो। बता। आई। ले आ जा। नहीं, चोरा के ला। नहीं, हमार में के पौधे हुई बहिनी का। ए, दूर आओ। करधन पहिरे। आई। कतका सुंदर ढाल पहिने हे। आज बहुत कतका सुंदर दिखत हे भगवान। हे गजानन स्वामी, ये परिवार के कतका मोला खुशी लगत हवय। रजनी, हम का हो? आई पर मोर बर साड़ी लाए। दीदी, तोरे बर बनी, अउ भैया बर घला लाए हो जींस ओकर। अब का जानत नोनी, मैं हल्का हल्का साड़ी पहिरंव नहीं। हाँ, त फिर ये कइसे पहिरे आज? अब कइसे करबे, मरता तो क्या नहीं कर सकते रजनी। सुनत हवा, ला हो साड़ी ना, जतका अच्छा सस्ता साड़ी होही, तेला तुमन पहिनिहा, अउ काम कर तो फेंके फुका के वो साड़ी होही, तेला हमला दे। हल्का वाले दाई दे देबे, नहीं ऊंचा वाले मत। हाँ, मैं सियान मारो का रे, दाई ल हल्का वाले ला देबे कथे। ममता। सियान आदमी करूँ मैं, अभी ममता। ए, ए, ए दी। ममता। बढ़िया, बढ़िया चुप। कइसे चुप हे? हाँ, लइका टर्रा गे हवय, एक ठा मारे हवय खुद खुद के बिचारी ला। लइका जा टर्रा रथे मार से, एक ठा मार दे, तो टर्रा रथे। ठीक है बेटी, जी के डरा बहुत बड़े हो। नहीं मारा बेटी, वो दिन भले मारे, मारे, मैं कब तोला मारूं, बोल जा। हाँ, तेरे हत्यारे, यही ले कथे ऊपर में राम राम तरी कसाई। एकर वो अंदर में कसाई भरे, ऊपर में राम राम देखावटी काबर, गरीबी आ गए, अब इधर में कुछ पहा गए। अब क्या? वो दिन मोला गुरुजी कहा कि बेटी ममता ने स्कूल में भेजती हूँ मैडम ऐसे। कल बेटी, मैं चाह रही हूँ, बेटी टीसी घर के भर्ती हो जाए। नहीं दीदी, अब नहीं पढ़ावा लइका, अब बहुत कन पढ़ ली। अब या ता। हाँ बेटी, पढ़ाबो, पढ़ाबो। पढ़ाबो नोनी, पढ़े लिखे बेटी वाला रंग सगा पढ़ा। गरीब आदमी नहीं है, हमारे पैसा कौड़ी नहीं है, ज्यादा पढ़ाई में बहुत पैसा है, हम गरीब आदमी कहाँ पाबो? हमरे में तो पैसा नहीं बहिनी, मैं अब हिम्मत तो भले करे करब। डोकरी, ममता डीएसपी के नौकरी पाए। काय डीएसपी हा? सुने तो कहिथे का बेटी, डीएसपी। वैसा नहीं का बाबू, डीएसपी का। हाँ हो। वो पढ़ाई है। बस बेटा। हाँ बाबू। मुकेश। हाँ बाबूजी। कैसे दिखत बेटा, देखत हस ते पढ़े लिखे कतका सुंदर पहिरस। देखत हस कुर्ता, पैंट, आनी बानी के कपड़ा, देखत हस एहू मास्टरी ला देख, अइसन आँखी नइ देखे रहेंव बेटा, अब कैसे दिखत हा? बाबूजी। अलग होए, मैं बार बार समझाएंव, अलग बिलग झन होवा। बाबूजी, ये सब कर्म के कमाई बाबूजी, जइसे हम कर्म करे हन, वइसे फल हम नइ पाबो त कोन पाही बाबूजी? आज कोनो दुनिया हमू सताए रहे हो बाबूजी, त आज हमू आज भिखारी बन के घूमत हन। बाबूजी, जब तक मैं बात नहीं बताहूँ, तब तक ये परिवार ला का समझ में आही? हाँ बेटा। अलग होय बाद में बाबूजी। हाँ। मधु के तबीयत खराब हो गई, चल दे रहा है। ओहो। रायपुर जाए के बाद मधु के तबीयत खराब होइस ना, त पूरा खेती खार गिरवी धरा गे बाबूजी। ओहो। अब यहाँ तक कि तोला का बतावँव बाबूजी, वो घर में खमा खाए बर दाना नहीं है, ये नौकरी से भी सस्पेंड हो गए बाबूजी। कुछ नहीं, मोर घर में बजे बाबूजी खंती कोड़े गे रहे। वही समय में छोटे भाई खेत कोती घूमत गिस हवय। हाँ बेटा। तो हमर से मुलाकात होइस बाबूजी, तो एक घर में चरण के दर्शन हो गए बाबूजी। मोर अहो भाग्य जेन आज मोर चरण के मैं ये दर्शन पा गे बाबूजी। अब बताते नहीं बेटा, देख, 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 कतका मोर दिल ह दुखे लगिस बेटा, तुम्हारी स्थिति। बाबूजी, दिल दुखाए वाले बात नहीं बाबूजी, लेकिन एक ही बात ये रहिस हवय। का बात रहिस बेटा? सनत भाई जानथस ना? हाँ बेटा। ओहर पड़ोसी भाई ना? हाँ बेटा। जब मैं रायपुर गेंव ना, तो सनत से समझा के रहे हँव, मोर खेती खार के देख करबे। सारी चीज के वो बोझ दे के गे रहे बाबूजी। अउ एक बार मैं सनत भाई में जा मिल लूँ, यदि जाके कहीं नहीं मिले, का नहीं भैया रायपुर में जब मोर भुला गई। हाँ बेटा। तो सनत भाई, तो जरूर कुछ न कुछ मोर संपत्ति बिगड़े हे। बात आए, वही रहे। तो वही बता सके बाबूजी, वाजिब मोर संपत्ति कैसे बिगड़े हे। वो नहीं है, वो जिए का नाम है, तो बात करते। ठीक है, जिए खाए चल होही ना, फोन लगा के पूछ रहा, जिए खाए चल दे, वापस आ जाओ। लेकिन सनत भाई का जाए बिना मोर मन माने नहीं। दाई, तोर बेटा सनत ला बुलाए जाथे का? एको करा खा ले। ए दाई, तैं ह एला मोर आए बिना, मोर आने बिना एला पसले तक करी दे रहे। ओ भूखो मर दे भले। एक ही बार का होइन का, तुम्हें खेतरी चाबे रहा। चुप, पानी पी। खेतरी वाले। जा मैं ले जा। बाबूजी मैं जात हूँ। चल भाई। भैया, पाँव प्रणाम। सर। हाँ भैया। तैं मोला कौन से रिश्ता मान के पाँव पड़थस? मोर बड़े भैया जी। नहीं सर, मैं तोरे के बड़े भाई होते ना, तो इतना मोर दुर्दशा नहीं होती। यदि तैं मोर पीठ के भाई होते सर, मोर संपत्ति बर्बाद नहीं होती। आज तैं पड़ोसी भाई हस ना, आज मैं रायपुर ले आके मैं तोरे मिले ला सर, तब भैया के प्रणाम करत हवं। आज तक एक फोन लगाए नहीं मोर बर। जब मोर संपत्ति बर्बाद हो गए, तब तोर में 1 रुपया मिस कॉल मारे, पैसा मिस कॉल। जब तोर भाभी तबीयत खराब होई, तब मोला पता, एक पता नहीं बता सके थे। सारी संपत्ति बर्बाद होए बाद तो दरवाजा हाथ पर भैया पाँव पर छो। सर, आज के बाद तो हमर दोस्ती खत्म। भैया, तोर में फोन लगाए से सिर्फ तोर बनाव नहीं, तो बिगाड़ दिस। मैं नहीं मान सकता सर। अरे, मोरे फोन लगा, मैं अपन संपत्ति बिगाड़। भैया, ए मैं बताहूँ सिर्फ अपन सफाई। अच्छा, छोटे भैया मन आगे ना? हाँ। दाई बाबू मन घर में? पूरा परिवार घर में। बड़े भौजी घर में? सब घर में। चल घर में जाके बताहूँ भैया, का तबीयत खराब है इसका? अच्छा, कोई बात नहीं, ये बहुत अच्छी बात है। एक व्यक्ति के कोई बताते ना, या परिवार के सामने बताते, का हाँ, बात है? हाँ भैया। अच्छा, ले चल। चल भैया। बाबू। भैया। हाँ। बड़े भौजी पहले भैया। हाँ बेटी। चाउमीन लेकर। अरे बेटी, नहीं बेटा, आवे सब भगवान की कृपा से बेटी। का मतलब तो चाउर से? घर वाले चाउमीन नहीं मिली। बोल गया तो। अरे रांधे खाना लगी तो घर में खाना पका ली, ये घर तो घर में है। चल, एती बर आ। ओहो। एती बर आ कहिके मैं तोला। यही दाई, यही दादा, तोला जादा जलन होवत। हाँ, मोला जलन होवत हे। यही दाई, यही दादा, यही दादा खाए ले तो छाती उतरिस हे। छाती परिस हे। हाँ, दादा का सब? वो तो कहता है। होगा नहीं, भी कुछ नहीं होगा, क्या बोल ले बेटा, भाई ये। बाबूजी, देख, मोर आत्मा में कतका दर्द हे, तेला मैं जानहूँ। एती बर आ। हमार में आत्मा नहीं, पत्थर। हाँ, ते पत्थर। लेकिन लड़की पत्थर नहीं होना चाहिए। ले बेटी, होथे ओतका में बात। ले बेटी। ए बाबू, ये ठंडा खराब मत बुला बाबू। का हो गया बेटी? नहीं अम्मा, तू बात बोलते तो सब चीज से हो। ले बेटी, हो तू कही दी तो जा, बलावा तो जा। अब ऊपर नहीं करनी पड़ बलावा। ले तो लेना बलावा तो जा, दाई। काम करे वाली बात नहीं, मैं तो घर पे काम कर। क्या करो? अउ शरद खड़े हे दरवाजा में, चलो बुला। हाँ, त मोला, मोर में का काम, सिंगार में? अरे, कुछ जरूरी काम हे, तब तुम लाथे। मोर कुछ जरूरी? हाँ, कोई नहीं तो घर का आदमी नहीं बुलाए। ये तो हैदराबाद अगर कैसे कर दिया आके लगा। वो हैदराबाद में ना, मोर पता पाइस तो वापस आ गया। तोला शरम लगथे, बेशरम नाक के चोट्टा, हाँ? नाक काला बेच खाए। ए, सर नीचे करके बात। काबर सर नीचे? तो कर्जा खा के तोर लागत, हाँ? वो दिन भैया काहे मोर सगरी चीज ला खा? मैं सर नीचे कर। ए, बता न, चल। सब लोग खाए कि सुन, भैया पूछत हे। का पूछत हे? तो का बीमारी दिखे ला, मैं बतावत हूँ। तोर बाप का। ए, सुना। भैया। तू कैसे चलो तुम नहीं है? नहीं भैया, वो रास नहीं गिरी। का? रास नहीं गिरी? ये बाबा रास। हेलो। Hello, hello. भाई, भाई, हेलो। भुला जा। शरद भाई। हाँ भैया। चाहे कहाँ बता, तुम 9, 2, 11, 11। शरद, देख, ए बीच में झूठ बोलबे, झूठ बोलना बहुत भारी पाप है शरद। यदि तैं मोला सबसे बड़े भैया मानत होबे, तो दिल खोल के बात बता भाई, वाकई में ये सारी संपत्ति एक बीमारी लगिस हे, का होइस, कि कामा लगिस हे, ये तो दिल खोल के बता सकत। भैया, तो भौजी नहीं देखाइस हे अपन बीमारी के, कुछ तो देखाइस होही, सोनोग्राफी, नहीं भाई। एक्सरे उक्सरे कुछ भी? वो कहीं सर स्पष्ट कहिस हे कि कोई कागजात नहीं। कागजात नहीं, का कर दे? जला दे सब। हाँ, करी डॉक्टर हा। ए, जब तक बीमारी की रिपोर्ट है, एक्सरे, सोनोग्राफी जब तक देखे हो, तब तो सुनता ही ऐसे कि तुम्हारे आँखी बारी जले के जरो दे। भैया, हाँ। मैं ओकर सबकी फोटो कॉपी रखे हूँ। फोटो कॉपी रखे हैं? दिखाई दे। सर, आज के डेट में ओरिजिनल घर में थे, डुप्लीकेट जगह जगह दौड़थे, लेकिन डुप्लीकेट रखे ना, डुप्लीकेट भी वो काम आई, मैं पढ़ के देख लो, वाकई में थे बीमारी का है, बोला हाथ लगे। कैसे भौजी? दिखा ना तो। ऐसा ना था। अरे, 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 टाइम बोला देखे था ना, वो पूछे वाली बात नहीं है। मोर हाथ में दी। कैसे भौजी? अरे, ये हो गया। अरे, मोर हाथ में दे भैया, कैसना कागजात हे, कैसना फोटो कॉपी, का चीज? बोला, मैं पढ़े भाई, बोला, मैं क्या पूछा था? भैया। कैसे? भौजी कोई बीमारी नहीं है। हाँ। भौजी का बीमारी जानथे? का बीमारी सर? पीला रहिस हे, कैसे भौजी? अरे, अरे, मोला बताओ यार, तो बात छोड़ दे। रहिस हे कहिथे ना, बीमारी पेट में के। हाँ, बीमारी से का बीमारी हे, तेला पूछत हन। भैया, वो बीमारी ला बता, मोर तो सामने में शर्म लगत हे। शरद, देख, अपन बीच में कोई शर्मा के वाले बात नहीं भाई, दिल छोड़ के बात करता है। हाँ, खड़े कैसे गुप्त रोग ला बताता है? हाँ, गुप्त रोग अपन परिवार के अंदर अपन भाई के बीच में बता देथे। काबर नहीं बताही? कोई दुश्मन तो है ना, अपन भाई ना बताही काबर नहीं? भैया, भौजी ला रहिस हे प्रेम रोग। का? प्रेम रोग। प्रेम रोग? हाँ। लेकिन ओला प्रेम रोग रहिस कहाँ? भैया, तोर जाए के बाद भौजी जबरदस्ती मोला कहे लगिस कि मैं तोर से प्यार करता हूँ। तोर साथ? हाँ। ए दुष्टी, तोर साथ प्यार? बार बार समझाएंव भैया, पाँव परेंव, लेकिन मोर बात नहीं मानिस। अंत में चिल्लाए धरिस। मैं सोचेंव, ये सब चीज ला बर्बाद कर दिही। ओखर से अच्छा, ये देख, अच्छा तोर विश्वास नहीं रहा, तो सबूत हो सकते हैं। हाँ, तो सबूत चाहिए। देख, तोर शादी पर ये मंगलसूत्र लेके पहनाए रहे नहीं, देख। आए नहीं, देख। हाँ भाई, आए, आए, आए। भौजी बर माला लेगे रहे, ये माला काखर, भौजी के, काखर दे? हाँ, आय भाई। ये का होगे कहे, बिक गे कहे। ये सब मोर शरीर में लगे बीमारी का हिस्सा है। देखो, जितना झुमका, माला, मुंदरी, बिछिया सब। बहुत अच्छा। बाबूजी, ये जेवर दे बाबूजी, हमारा नहीं। नहीं जा, जा डोकरी, यही भूत आए हो। सब ला बतावत हँव, अउ ओला नहीं बताते, तोरे बर दारू अउ मुर्गा नहीं मंगवा रहे। भैया, मोला दारू पियाए, मुर्गा खा के है भैया। भाई, तैं तो कबीरहा रहे ना, कुछ नहीं खा के तो हवा। भौजी, तोर भोरहा हो गए, तोर कबीरहा के है ना? अरे, तो साहेब बन गए। हाँ, हाँ। कबीरहा मन के चुटिया नहीं है, मोर चुटिया देख के देख। ये दादा कतका लंबा हे गा। लेकिन भाई, बात यही, ये बताते, तोला दारू पिलाए सिखाई, तोला मुर्गा मटन खवाए सिखाई, तोला सारी चीज सिखाई, लेकिन एक घर गिरवी धरा हे, खेती खार गिरवी हवय, ये सही बात हे? वो सब गिरवी भैया, लेकिन मोर हाथ में सब है। कैसे? मैं तो खुद रखे हूँ भैया। अच्छा। है नहीं? ये सब तो वापस हो सकत हे, भी रखे हूँ। अच्छा भैया। भैया, हाँ। तोर जायदाद ला राखे के नाम लेके मोला धड़कन बीमारी, मोर से एक्सीडेंट हो, मोर से कोई एक्सीडेंट नहीं होय ना, मोर कोई बीमारी नहीं। अच्छा, अच्छा। तोर जायदाद ला राखे के नाम लेके मैं किसन ऊपर छवा प्रेम करे हूँ। ये सब कुछ नहीं खेले भैया, तोर जायदाद ला राखे के नाम लेके, तोर इज्जत ला राखे के नाम लेके। अब तोर छोटे भाई से कुछ भी गलती हो गई, मोला माफी दे भैया। सुन भाई। ये बता सुना। हाँ। जेन एखर नौकरी कागज आय सस्पेंड की। हाँ। ये सही बात है? नहीं भैया, और पढ़ के देखे थे। नहीं पढ़े मां। का भैया, तुम लिखे भैया, जे पोस्टमैन आयरिस में। अच्छा, अच्छा, हाँ। ओखरे बहिनी संग मोर शादी होय, मोर सगे सारे मैं बिहाव भी कर डरे हूँ। अच्छा। जयमाला में कहीं नहीं पड़ा। तो एखर नौकरी भी सस्पेंड नहीं? नहीं होय भैया, मोर तो लिखी कागज। मैं कसम खा रहा भैया, लेकिन भीख मंगवाहूँ। बहुत अच्छा, सनत। हाँ भैया। देख भाई, वाकई में मैं तोला कितना कटु शब्द बोले सनत। आज तोर में सच्चाई, पड़ोसी भाई हो तोरे जैसे। आज तोर बदला कहीं दूसर कहीं होय, तो मोर घर के सारी संपत्ति अउ मोर घर में इज्जत पर दाग लगती भाई। एक परिवार पूरा तहस नहस हो जाती। लेकिन सनत भाई, आज कितने बुद्धि लगा के करे, आज बरछवा प्यार करके सारी संपत्ति तैं अपन पास रखे हवस। आज मोर इज्जत ला बचा के रखे सनत। मैं जो कुछ कटु शब्द बोल डाले भाई, तो कटु शब्द के नाम लेके मैं तोर से बार बार माफी मांगत सनत, मैं तोर से उरी नहीं हो सकत भाई। यार, ये तो मोर फर्ज हे तोर जायदाद ला राखे के अउ भौजी सुधारे के। बहुत अच्छा काम करे भाई, लेकिन सनत, 1 मिनट तुम्हारा टाइम दे। हाँ भाई। दाई, देखो काम नहीं हो। अम्मा, अभी कुछ नहीं है। काबर का? पहली बोला, एकर से तोला पूछेंगे। ले जा, जा, पूछ। मधु, का? सनत बोली ना, सब सच्चाई बात है। ओकर बात कहाँ गलत होई, मैं ही गलत हूँ। हाँ, तैं गलत है। आज सनत होथे तो का? भुला के बाटल बाटल पियत के। सनत तो का लगे? हम का लगा, तरी जाना, अब दिखा के पूछता। हाँ, मैं तो मैं पूछा था तो ना। हाँ, यहाँ पे सनत देवर है ना? देवर का होथे? बेटा होथे। आज बेटे के साथ गलत नहीं कहा। दुष्टी, तोर दुष्ट है, तोर रिश्ता नो है, रिश्ता मोर। एला मैं जानत हूँ। लेकिन मधु, मारा भी त्यागा पति सियान मन। अरे तोर मरे आदमी में काम आई हो। तो एक काम कर मधु, आज के बाद तोर मोर पति और पत्नी के रिश्ता खत्म। तैं चुपचाप जहाँ से आज वहाँ चले जा, या तो जहाँ मरे वहाँ चले जा, लेकिन आज के बाद तोर हमारा रिश्ता खत्म। बस सीधी सी बात। ऐसा नहीं का, और मरे तो नहीं क्या करे, जियत देख के कहा। हाँ, तो जैसे नारी लोग को जियत को त्यागना चाहिए। जेन आज मोर परिवार ला नष्ट करके आज मोर पड़ोसी भाई के साथ गलत व्यवहार, तो जैसे नारी लोग तो जिंदा नहीं रहते, चुल्लू भर पानी में डूब के आज मर जाना चाहिए। लेकिन तैं कैसे नारी के चेहरा दिखाते गली तरफ हो? मैं कुछ भी कही हो, मैं चुप सुन लूँ, फिर मैं घरे का रहूँ नहीं। लेकिन मैं तो चाहूँ। नहीं बोले तब नहीं बोला। तैं मोर घर से बाहर हो जा। देख मधु, यदि मोर हाथ में छूट गए, तो तोर मर्डर हो जाए। मधु, देख, ये मोर हाथ छोड़ दे, तो सोच समझ ले, तोर जान नइ बचे। नहीं, चुपचाप तैं दुनिया में जाके भीख मांग ले, कोई भी जगह रुक जा। तोर से मोला कोई लेन देन नहीं हे। तैं चल जा, कोनो लोग। अरे, तैं मोर घर से निकल जा, बोले तो ना। नहीं जा। नहीं जा। एक बार आप उसे जाके नहीं। नहीं जा, घर ले निकल के निकल, मैं जाके। धन मार दादा, मार दे, फांसा बोले। ए, छोड़ भाई। मैं ये नारी नहीं चाहूँ, मोला घर। ले, भाई, ये बेटा। ए बाबूजी। मैं आगू, मैं हरा, मोरे काठी पर जाए दादा। ए ला। भाई, ये बेटा, हटा रे। और करके रिस माया भी फंस जाऊँ बेटा, मर दे। ए बाबूजी। भाई, ये बेटा। छोड़, छोड़ दे भाई। हाँ, भाई के बेटा, ते छोड़ दे भाई। माँ, छोड़ दे। हमारा था दादा। ए बाबू। झगड़ा लग ए बाबू। आज ले गलती नहीं झन कर बेटा। तो बाबू, एक महीना जान छोड़ दो मेरे। तो मैं का करूँ बेटी, गलती करे चेती। मोला एक सेकंड में छोड़, तो बताओ रे, तो तुम, हमारा बेटा। तुम मतलब नहीं कर। जान बेटा, जान मारे। हाँ, जब दादा, जाए मेरा हमारा। भैया, भौजी के मन म गलत रहिसे, ओला रहिसे नौकरी घमंड, ओला रहिसे अपन चेहरा घमंड, अपन जतका खेत रहिसे, गहना रहिसे, तेकर घमंड, वो जतका घमंड पूरा दूर होगे भैया। तोर पाँव परा भाई, एक माफ कर दे। लेकिन एक ही बात है बाबूजी, अब बोला सर, तू मार के मैं कीमत करत हूँ, नहीं देखा तो मैं एक सेकंड चेहरा नहीं देखते। भाई रे बेटा। लेकिन एक ही बात है, मोर पूरा परिवार से तो हाथ जोड़ के माफी मांगे, पर गलती के आज के बाद ये नहीं करो, तब मैं छोड़ सकता हूँ। मांग ले बेटी, पाँव पर ले हो, गलती माफी मांग ले। भौजी, भैया गुस्सा शांत होए, एक सेकंड में सबके थपथपावन पाँव पर। बाबू, मोर जिंदगी बने रहे, तब पाँव पर माथा नहीं किया। ले बेटी, गलती हुआ कैसे? बाबू, तो पाँव पर, बाबू, मोर से गलती हो गई, तो गलती नहीं करो। अब माफी चाहिए बेटी, का करूँ? बढ़िया पानी दे आ बेटी, माता खाए ला। तो पाँव पर बेटी, मैं तोला मारे पीटे मोर हीरा, मैं का करूँ, ना पाले पोसे पाले, काम और मती हो गया, आज मगर मत किया कसम। तो पापा कहाँ? राकेश, तो पापा, बाबू को गलती माफी दे दे। आज मैं बोला कब तक कभी कभी बोला तो बाकी बोला भौजी को बोला तो। हो जाथे भौजी, अपन अपन किस्मत हे, लेकिन तो सोचत रही भौजी, सोच समझ के कोई भी चीज ला बात करना चाहिए। अब सोच के करने बात। हाँ, ले ठीक है भौजी, कोई बात नहीं है। सबके पाँव परे हे। हाँ। ए, भौजी, हाँ? मोरो बात मान ले। परो, परे बात। ओ भाई, ओ पाँव पर ले। ए, रुक भाई, मैं पाँव पर हूँ, लेकिन मोर समय पाँव पर भाई। सबके पाँव परे हे। सबके परे हे, भगवान कसम। वो पूरा परिवार के। हाँ। और सनत भाई के। आखिर? सनत के पाँव परे कि नहीं? हम ओखर नहीं परे। भाई के बेटा परही रे। अरे लाइट बुता दे। अरे बेटी, अरे पाला। तोर माथा फुर में चला, दान घर में चला, तोर माथा चला, बता। हाँ भौजी। सना, हाँ। देख तो बाबू, आज मैं तोर से गलत भाव रखे, आज तोला मया के जाल में मैं का फंसाए, मैं खुद में एकरा के फंस के मर के सनत, मोर गलती माफी दे, अइसन गलती मैं नहीं करंव बाबू आज नहीं। भौजी, तैं मोर पाँव मत पर। तोर भैया तो तोरे पर कहिथे तो। देख भौजी, जेन गड्ढा खनथे, वो गड्ढा वही हो जाथे। हाँ। तैं मोर पाँव मत पर, जतका ए बिंदरची के छोटे बड़े लइका सियान जवान, अभी एक दिन घला लइका होय होही, एक दिन होय। का बड़े? गाँव कौन के पूरा? ए पारा, ओ तीर, पूरा जतका पंचायत हे, ततका कवर्धा जात हे। ये तो बता, 8 दिन में नहीं होवे गा। का चीज हे? सब घर घूम घूम के पाँव पराही। ओ, विधायक बर खड़ा होथे तेन कइसे पाँव परथे, सरपंच बर खड़ा होथे तेन। हाँ, देखे रहिए टोकरी छाप मत खड़ा। हाँ, ओसने हाथ जोड़ के माफी मांग, तैं गलती करे हस, इसने गलती कोई दूसर मत करे। हाँ। माफी मांग। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो गजानन स्वामी की जय। विश्वकर्मा महाराज की जय। देखा, दीदी बहिनी होवा, दादा भैया होवा, अभी देखे हवा नाचा गम्मत के माध्यम से नाटक। ए चीज म मैं का करे हंव? वाकई म मोला चेहरा के घमंड रहिसे। अब मैं नौकरी म हंव, मैं पूरा परिवार ला पालत हंव कहिके। त मोदी सरकार पूरे राज्य संसार ला पालत हे, तेला घमंड नहीं हे। अब मोला चार झन परिवार पालन घमंड होइसे। त मोरे से घमंडी रथे लड़की। जेन पर घर ले आए, तेन दूसर के घर म आके अपन हक जमाथे अउ घर वाले ला मिलवाथे, तेन मोरे सही। आज मैं काकर माध्यम से कुरिया मारे दाई ददा के पाछू बेटा के बेटा पाछू मैं आए। आज एक चीज ला मैं नहीं समझे, मैं घमंडी करे ज्यादा, मैं नौकरी वाले हूँ। आज मोर घमंड टूट गए, अउ आज के बाद अइसन गलती नहीं करंव। अब तुम्हार पर तो सौंप दे, अगर तुम्ही मन माफी देहा, ए घर में मोर दाना पानी हवय, अगर नहीं कह देहा, तो फिर यही मेरे मोर आखिरी। तो सब में मैं कहाँ पर मैं छोटे बड़े दीदी बहिनी दादा भैया मन के मोर गलती माफी देहा, अइसन गलती मैं नहीं करंव। अब तोर पाँव पर जी, अब जेन हो गए, तेन हो गए, अइसन गलती नहीं करंव। मधु, ठीक हे।